कलपदा बथेरा बंदा, रौंह्दियां मजबूरियां। टांगे वाला कहंदा मेरे हेठ सोहनी कार होवे। टांगे वाला कहंदा मेरे हेठ सोहनी कार होवे। कार वाला कहंदा मेरी काश ते उडार होवे। कलपदा बथेरा बंदा, रैंह्दियां दूरियां, आसां कदे बंदे दियां होंदियां निं पूरियां। कलपदा बथेरा बंदा। नत्था सिंह, नत्था सिंह इक गायक होए, उन्नै आखेआ, आसें आसें च गै इंसान टुरी जंदा, पर पूरियां निं होंदियां। टांगे कोलू कोई कारा आह्ला लंघे ते ओह् आखदा, "कदें कार मेरे हेठ होंदी, मजा आई जाए।" कार आह्ला आखदा कि कदें ज्हाज उप्परें जा दा, कदें एह् मेरे कोल होंदा ते मजा आई जाए। नारायण। नत्था सिंह ने आखेआ, इ'यां कलपी कलपियै बंदे ने मरी जाना। कुसै इंसान गी पुच्छो कि तू सुखी? मन्नी लैना कोई इक साला लेई सुखी होई जा, अगला साल फिर त्रुप्पने आह्ला आई जा। जि'यां कंडे त्रुपदे न, इ'यां संसार दा मोह बंदे गी त्रुप्पी त्रुप्पियै मारा मारा। पता निं कुद्धरा कुतै दुक्खा दी सूचना आनियै सनानी। हाथी अपने कबीले गी, टब्बरा गी लेइयै ते तीर्थ यात्रा पर चली पेआ। कृष्ण कि'यां पाया होआ? निक्के निक्के पोतरे, पोतरियां, दोतरे दिक्खी दिक्खी बड़ा खुश होआ, बड़ा खुश होआ। एड्डा बड्डा मेरा परिवार ऐ, इन्ने मेरे रिश्तेदार न। काल सिरा पर आई बैठे, मौत सिरा पर आई होई ऐ, पर ओह् पोतरियां पोतरे दिक्खियै खुश होआ। एह् बी निं हत्थ आना, अगला बी खुंडी औग। जा दा हा, इक बड़ा सुंदर उस प्हाड़ा दे उप्पर सरोवर आया। उस सरोवर च कुतै देवता न्हौंदे। इस सरोवर दे बिच निं बड़ेओ, इस सरोवर दे बिच निं बड़ेओ। होई सकदा पानी डूंह्गा होऐ। तुस सारे कंढे कंढे बेही जाओ, मी बिच बड़ना ते तुसें गी नुहालना। हाथी जेह्ड़े मस्ती च न्हौंदे। मी तुसें बिच बड़ियै सारे परिवार गी स्नान करवाना। इन्ना मोह ऐ इस कबीले दा। तुस बी बिच बड़ेओ, पानी डूंह्गा होना। हाथी उस सरोवर दे बिच बड़ेआ। कंढे कंढे ओह्दे सारे पोतरियां पोतरे बेही गे, दोतरे बेही गे, पत्नियां बेही गेइयां, रिश्तेदार बेही गे। हाथी टब्बर दिक्खियै बड़ा खुश होआ, जि'यां अस होंदे। चार रिश्तेदार कट्ठे होन, फिर इ'यां खुश होंदे, पर काल उप्पर बेही गेदा होंदा। काल जेह्ड़ा सिरा परा निं बैठे, मुंडी मरोड़ लेंदे। सारे टब्बरा गी नुहाला दा, पोतरें गी नुहाला दा, पोतरियें गी नुहाला दा। केईं साल उस जल दे विच हाथी त्रिड़ा करदा रेहा। उस सरोवर दे पानी जिसलै हिल्लेआ ना, ओह्दे विच इक तंदुआ रौंह्दा, ग्राह। उस पानिया दा राजा, उस जल दा राजा। उन्न आखेआ, "इत्थूं दा राजा में, एह् कौन बंदा जिन्नै इत्थै उथल-पुथल मचाया? इस सरोवर दा मालक मी ते दूआ कौन बंदा जिन्नै सरोवर दी तैहस-नैहस कीता?" उस तंदुए ने दिक्खेआ हाथी, उन्न ओह्दा गिट्टा फड़ी, हाथिया दा पैर फड़ी। ते पानिया विच जेह्ड़ा जीव होंदा ना, ओह्दी पानिया च ताकत बड़ी होंदी। पानी बी डूंह्गा, हाथी बी बड़ा जोर आह्ला, पेश नेईं। इस मौत दे अग्गें पेश नेईं जानी, जिन्ना मर्जी जोर आह्ला बंदा हो। मौत बड़े-बड़े जोर आह्लें गी नेड़ा करी लैंदी ऐ, बड़े-बड़े सानें दी मन भन्नी ओड़दी मौत। सच में मौत इ'यां बंदे गी नेड़ा करी। ओह् तंदुआ नेईं, ओह् काल। काल सारें गी मरोड़ी लैंदी। महाभारत च तुस दिखदे निं, आखदा, "मैं समय हूँ।" बड़े-बड़े भीष्म पितामह जैसे मरोड़ियै सुट्टी ओड़े उस समें, जेह्ड़े परवाह गै कुसै दी। काल अग्गें कुसै दी, हाथिया दा गिट्टा फड़ी लेआ ते डूंह्गे पानिया च खिच्चन लगी पेआ ओह् तंदुआ। हाथी टब्बरा गी नुहाला दा हा, जिसलै खूना कन्नै तलाऽ दा पानी लाल होआ ना, हाथी फिर अपने पोतरें गी, पोतरियें गी, पुत्तरें गी, पत्नियें गी, रिश्तेदारें गी आखा दा, "भाई, मिगी बचाओ, मिगी कुसै ने फड़ी लेआ, मेरी रक्षा करो।" सारा टब्बर जवाब, ते एह् ते मरा दा हून खट्टा पर पेई। इसी ते काल ने खट्टा पर सुट्टी ओड़ेआ, हून अस केह् करचै? टब्बरा दे बिच्चा चुक्कियै लेई जंदा काल बंदा। टब्बर दिखदा रेही। महाराज गी आवाज मारा दा, "ओ मिगी बचाओ, मिगी बचाओ।" बड्डा रिश्तेदार, कबीला, "ओ मिगी बचाओ।" सारे जवाब देई, सारे जवाब देई जाना, जवाब इ'नें सारे जवाब देई जाने। कल्ले तेरी यात्रा होनी, उस दिन तू फुटी फुटियै रोना। ओ सज्जना, बाजी हारी, बाजी हारी, हारी गेआ जुआ में। क्यों? जिस कबीले लेई सारी उम्र देई ओड़ी, ओह् कबीला मेरे कन्नै नहीं आया, अग्गूं लेई भी किराया नहीं देना, फिर रोंदा इंसान। बड़ा सुंदर। केई बारियां मातां गा दियां होंदियां, "हरि नाम दे बगैर बाजी हार, बाजी हार जाएगा, बाजी हार जाएगा।" एह् बंदे ही। हरि नाम दे बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम ले बगैर बाजी हार जाएगा। ओ बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। ओ बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। राम नाम ले बगैर बाजी हार जाएगा। इस माया दा बंदेआ तू मान ना करीं। एह् कोठे चवारे तेरे कन्नै नहीं जाने। तेरी कमाई दी माया तेरे कन्नै गेटा सिरा नहीं जानी। तां आखा दा, इत्थूं दी इक सूई तेरे कन्नै नहीं जानी, तेरे कन्नै जाना तेरा जप्पे दा राम नाम। बाजी हार जाना, क्योंकि इ'नेंगी तू सोचा दा मेरी ऐ ते तेरी है नहीं, बाजी हारी जानी। जो तेरी ही ओह् तू समझी नहीं। इस माया दा बंदेआ तू मान ना करीं। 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 एह् औनी ते जानी बाजी हार जाएगा। एह् औनी ते जानी बाजी हार जाएगा। ओ बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। हरि नाम बगैर बाजी हार जाएगा। रावण ने इक बारी सुन्ने दी लंका गी पुच्छेआ, रावण दी सुन्ने दी लंका। रावण ने इक बारी सुन्ने दी लंका गी पुच्छेआ, "तू मेरी है?" आखन लगी, "तू मेरी नहीं है?" उन्नै आखेआ, "नहीं।" तुस बी कुसै दिन इस मथरे जग्गा गी पुच्छेओ कि तू मेरा? नहीं। क्योंकि पैह्ले पता नहीं कोह्दा हा। केईं ओह् एह्दे पर मालक बनियै चली गे। केईं अज्ज न, केइयें दा मालक बाद च बनना। तेरा राम नाम। उन्नै आखेआ, "रावण, मैं तेरी नहीं है, तेरे पैह्ले केईं मेरे उप्पर राज करियै, केइयें बाद च करना, मी भगवान दी। एह् धरती कुदी ऐ? भगवान दी।" साढ़ा सिर्फ इक्को चीज ऐ, राम नाम, हरि नाम। उसी ते तू कट्ठा ही नहीं कीता, ओह्दे लेई ते तुगी समां गै नहीं लग्गा माड़ा। जेह्ड़ा तेरा हा, ओह्दे लेई ते तेरे कोल टैम गै नहीं। फिर बाजी हारी ऐ। अज्ज हाथी सोचा दा मैं बाजी हारी। ओहो, जिसलै दिक्खेआ कि ओह् तंदुआ हाथिया गी डूंह्गे पानिया च खिचदा जा दा, खिचदा जा दा, खिचदा जा दा, इन्नी हारी सुंड जिसलै बाहर आई, इन्नी हारी सुंड, बाकी डुब्बा दा। शक्ति घटी गेई। जियां जियां बुढ़ापा आंदा, शक्ति घटदी जंदी। कदें बंदा कुसै गी स्हारा दिंदा हा, अज्ज बंदा खुद सोटे दे स्हारे कन्नै चला दा। शक्ति घटी गेई जिसलै हाथिया दी, इन्नी हारी सुंड बाहर रेही गेई। ओह्दे पुत्तर, पोतरे, पुत्तर, पोतरियां, दोतरियां, पत्नियां, टब्बर उसी छोड़ियै कल्ले गी चली गे। आखन लगे, "चलो चलचे, हुन एह्दे आह्ला सीताराम होई। इक दिन तुसें बी कल्ले गी छोड़ी ओड़ना इस संसार ने। अग्गें स्हाब कताब तू कल्ले ने देना, तुसें बी छोड़ी ओड़ना इस संसार ने, जिंदे लेई तू खुश होई होई फिरना।" इ'यै भलेखा, इन्ना हारा भलेखा। महाराज जी, सारा गै टब्बर छोड़ियै चली गेआ बेचारे गी कल्ले। इन्नी हारी सुंड बाहर रेही गेदी ही हाथिया दी। हाथिया ने सोचेआ, "ओहो, धोखा होई गेआ मेरे कन्नै, बाजी हारी गेआ, बाजी हारी गेआ, धोखा होई गेआ।" जिस टब्बरा गी अपना समझदा हा, जिस कबीले गी अपना समझदा हा, जिनेंगी अपना समझदा हा, जिस दुखें च छोड़ियै, मिगी सब छोड़ियै चली गे। दुख बनग ना ते तुसें कल्ले ने भोगना, भोगा दे ने लोक। इस्सै टब्बरै लेई बंदा किन्ने पाप करदा, किन्ने स्यापे करदा, किन्नियां बेईमानियां, ठग्गियां करदा, उ'ऐ बंदा जिसलै कल्ला खट्टा पर पेई जंदा ते फिर ओह् कल्ला गै भोगदा। भोगदा नेईं भोगदा? बमारी थुआड़ी कुसै ने भोगनी ऐ, तुसें बड़ा बेचारा। पर जिंदे लेई कीता, ओह् ते हून धोखा। हाथिया ने दिक्खेआ, धोखा होई गेआ, सारा टब्बर कल्ले गी छोड़ियै चली गेआ। जिसलै हाथिया ने कंढे नजर मारी ते इक बी निं। ओह् आखदा, "जिनेंगी में सांभी सांभियै पालदा हा, जिंदे लेई में दुख सैह्न करदा हा, अज्ज मिगी कल्ले गी दुखें च छोड़ियै चली गे न।" हाथिया ने, इन्नी हारी सुंड बाहर रेही गेदी ही, हाथिया ने सुनेआ, सोचेआ, "हो, आखदे न कोई मुरली आह्ला ऐ।" दिक्खो, हाथी किन्ना समझदार ऐ। मरा दा हा लास्ट टाइम, उन्नै आखेआ, "बाजी मारचै, जे ते जित्ती गे ते खरा, नेईं ते हारा दा।" हारदा बंदा केईं जगह भलाएं हत्थ मारदा, डुबदा बंदा केईं जगह हत्थ मारदा। हाथिया ने बी सोचेआ, सुनेआ कोई मुरली आह्ला ऐ, बंसी आह्ला ऐ, आखदे औखा टाइम ओह् बंदे दा नभांदा ऐ। इक बाज उसी मारना, हजारां बाजां पोतरे पोतरियें पुत्तरें गी मारियां न, कोई निं बनेआ। इक बाज मुरली आह्ले गी मारियै दिक्खां भला। उस्सै मौके हाथिया ने सोचेआ, मरा दा ते हून ऐ, इन्नी हारी सुंड बाहर, इक इ'यै लेआ फुल्ल त्रोड़ेआ उन्नै सुंडा कन्नै। उस कमला दा फुल्ल त्रोड़ेआ इ'यै लेआ सुंडा कन्नै। ते प्रभु, मी तुगी केह् चढ़ां, केह् चढ़ां? मरा दा, मरा दा। रोया, कल्ला रेही गेदा, अत्थरू बगे छम छम, अक्खां बंद होई गेइयां। प्रार्थना करन लगी पेआ कृष्ण दी, "हे गोविंद, हे केशव, हे माधव, हे हरि, हे राम, हे राम, हे राम" करन लगी पेआ। इक फुल्ल त्रोड़ेआ सुंडा च फसाइयै ते इ'यां सुंड खड़ी करदा, "मुरली आह्लेआ, जे तूं ऐ ते अज्ज मिगी बचाई लै, जे तूं द्रौपदी दी लाज बचाई ते अज्ज इस गज दी लाज बचाई लै, गरीब दी लाज बचाई लै।" सुंड फड़े, इ'यां फुल्ल फड़े दा सुंडा च चढ़ाने लेई भगवान, जे आई गेआ ते चढ़ाई ओड़ङ, नेईं ते मरा दा। महाराज जी, अक्खां बंद हा, अत्थरू बगा दे हे, सामने दिक्खेआ ते मुरली आह्ला खड़ोते दा, हस्सा दा, खिड़खिड़ हस्सा दा, आखा दा, "चिंता निं कर सज्जना, में आई गेदा, चिंता निं कर।" जिसलै भगवान ने आखेआ, "चिर में आई आं, टब्बर ते तेरा निं बनेआ, पर तू इक बाज, 100 बाजां टब्बरा गी मारियां ना, कोई निं आ, इक बाज मिगी मारियै दिक्ख सामने।" जिसलै हाथिया ने ते सामने श्याम सुंदर मुरली आह्ला खड़ोते दा, सुदर्शन चक्र उंगली च इ'यां घुमा दा। आखन लगा, "सना, बोल, किस लेई बुलाया ई?" आखन लगा, "प्रभु, बड़ा शर्मिंदा हां, बहुत शर्मिंदा, बड़ी शर्म आवा दी ऐ भगवान।" भगवान ने आखेआ, "किस लेई शर्म आवा दी ऐ?" आखा दा, "इस लेई शर्म आवा दी ऐ, सारी उम्र इस टब्बरा दे विच बीती आ, टब्बर नेईं बनेआ, लेकिन तुगी इक आवाज मारी ते तू बनी ऐ, तेरे सामने नजरां कि'यां मलां, कि'यां नजरां मलां तेरे कन्नै में? नजरां ते ओह् मलाए जिन्नै तेरा भजन कीते दा होऐ। उन्नै आखेआ, कोई गल्ल नहीं। दिक्खेआ हाथिया गी दर्द होआ दी ऐ, पीड़ होआ दी ऐ, गिट्टा फड़े दा ऐ। उस्सा मौके भगवान ने सुंडा दा फड़ियै सने तंदुएं दे बाह्र संडियै मारेआ। भगवान ने दिक्खेआ गिट्टा फड़े दा हाथिया दा, तंदुएं ने निंगला दा। भगवान दी उंगली च सुदर्शन चक्र निकलेआ, उस ग्राह दा, उस तंदुए दा सिर कट्टेआ भगवान ने। भगवान हाथिया गी आखा दा, दर्द होआ दी? आखा दा, प्रभु, इक गल्ल दस, हून इच्छा नहीं रेही। हाथिया ने आखेआ, मुक्त करवाया भगवान ने। उन्नै आखेआ, मंग कुछ, तू बुलाया मिगी, मंग। आखन लगा, प्रभु, हून कोई इच्छा नहीं रेही। मंगदा ते टब्बरा लेई ऐ बंदा, मंगदा ते परिवार लेई ऐ। परिवार गै धोखा देइयै चली गेआ ते मंगां कोह्दे लेई? अज्ज पता लगा, अज्ज अक्खां खु'ल्लियां न कि सब कोई धोखेबाज ऐ, हर कोई स्वार्थी ऐ। इक तू सज्जना भगवान, कोह्दे लेई मंगां? मिगी हून इक गल्ल दस भगवान, हून मेरी जीने दी इच्छा नहीं रेही, सामने तू आ, इक गल्ल दस कि बुलाया तू मी, ते मुक्ति पैह्ले तू इस तंदुए गी देई ओड़ी। प्रभु, मेरा सिर कट्ट, मुक्ति मिगी मिले। तेरे हत्थें मरां ते मुक्ति मिले, बुलाने आह्ला मी, मुक्ति तुसें इसी देई ओड़ी। भगवान ने आखेआ, तू मेरा भगत आं, तू मिगी बुलाया, ते पैह्ले मुक्ति मी उसी दिन्ना जेह्ड़ा मेरे भगत दे पैर फड़े। इन्नै तेरा गिट्टा फड़े दा हा, इस करियै मैं मुक्ति इसी दित्ती। मी उसी मुक्ति पैह्ले दिन्ना जेह्ड़ा मेरे भगतें दे पैर फड़दा ऐ। भगता दा नंबर बाद च लाना, भगतें दे पैर फड़ने आह्ले दा नंबर मैं पैह्ले लाना। पैह्ले मुक्ति उसी, फिर मुक्ति दित्ती हाथिया। जा, अज्ज दे बाद च भगतें च नंबर तेरा होऐ। गजेंद्र मोक्ष दी कथा महाराज। सवेरे उट्ठियै गजेंद्र मोक्ष दा पाठ कीता जाए ते परमात्मा ओह्दे संकट कट्टी ओड़दा बंदा। गजेंद्र हाथिया, हाथी गी बचाने लेई आई गेआ मड़ा। मेरे साह बाकी बचे न, हून कृष्ण कृष्ण जपंग, हून मैं परिवार गी नहीं जपन लगा, हून जपंग तेरा नाम। तां आखदे, धियां पुत्तरां दा बंदेआ तूं मान ना करीं। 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 इन्हां धियां दा बंदेआ तूं मान ना करीं। होएगा खराब, बाजी हार जाएगा। खराब, बर्बाद होई जाएगा, बर्बाद होई जाएगा। राम नाम दा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। बाजी हार जाएगा। हरि नाम के बगैर बाजी हार जाएगा। राम के बगैर बाजी हार जाएगा। हरि नाम बगैर बाजी हार जाएगा। जेड़े रोज रोज सतसंग आंदे। जेड़े रोज रोज सतसंग आंदे। ओ तां मंगियां मुरादां में मुसीबतां बथेरियां। लो सतसंग मिट्ठियां मेरियां। लो सतसंग मिट्ठियां मेरियां। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ लोक सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ पावां पुंज गली दे विच फेरियां। पावां पुंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गुलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गुलेरियां। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। ओ तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ भामें आन मुसीबतां बथेरियां। भामें आन मुसीबतां बथेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। दे अंत समां तेरा आएगा। ओ साडे दुनिया दा मेला चला जाएगा। ओ छड़ दुनिया दा मेला चला जाएगा। पावां कुंज गली दे विच फेरियां, पावां कुंज गली दे विच फेरियां, ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ले लो सतसंग मिठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिठियां गलेरियां। हरि बोल, जय हो। बोलो शंकर भगवान की जय। जय। हरि ओम। सुखदेव भगवान सना दित्ते राजन। इक दिन भगवान बाहरा गवां चारी आए। माता जशोदा लस्सी सोला दी। थोड़ी बात। भगवान मां दी गोदी च बेही गे, मां जशोदा दी गोदी च। आखन लगे, मां, जिस रस्सी कन्नै तू लस्सी सोला दी ऐ, रस्सी किन्नी गंदी ऐ तेरी, इन्नी मैली रस्सी होई दी, गंदी होई दी, एह्दे कन्नै तू मक्खन कड्ढा दी, ते जे में बमार होई जांग? मां आखा दी, जे तू मेरा लाडला कन्हैया, ते जा हां फिर काली नागा दियां डोरां लियाई दे, ओह्दे कन्नै में आपे लस्सी सोला करङ, काली नागा दियें डोरें कन्नै, ओह् मैली बी निं होई। आखन लगा, मां, लेई आना। आखन लगी, जा। मां ने सोचेआ, केह्ड़ा जा दा? भगवान दौड़दे गे। जमना दे विच काली नाग रौंह्दा। उस नागा दे 100 सिर हे, 100 सिर। इत्थे इक सिर आह्ला गै सप्प आई जाए ते डर लगदा, ते 100 सिर आह्ला सप्प जित्थे रौंह्दा होवे, अपने परिवार समेत रौंह्दा हा। उस जमना दा सारा कुंड जेह्ड़ा उन्नै इन्ना विशाला करी ओड़े दा हा कि जेह्ड़ी गौ पानी पींदी ही, ओह् मरी जंदी। जेह्ड़ा पक्षी जानवर पानी पींदा हा, ओह् मरी जंदा। भगवान ने सोचेआ, "एह् ते मुश्कल ऐ।" भगवान ने उस कुंड दे विच छाल मारी, ख'ल्ल चली गे पानिया। भगवान ने एह् बी पढ़ाई पढ़ी दी, पानिया दे विच कि'यां रौह्ना होंदा, एह् बी इक पढ़ाई ऐ, एह् बी पढ़ने पौंदा। पानिया विच साह् कि'यां लैना, एह् बी इक पढ़ाई ऐ। भगवान पानिया दे विच चली गे। ख'ल्ल गे, अग्गें काली नाग उत्थे सुत्ते दा। ते नागना उसी पक्खी झोला दी। भगवान गी दिक्खेआ जिसलै ओह्दियें घरै आह्लियें नागने, आखन लगियां, "इन्ना सोह्ना कृष्ण।" आहा। जिसलै सपनियें दिक्खेआ ना कृष्ण गी, ते केह् आखा दियां, "मड़ा, हीरे लेई लै, जवाहरात लेई लै, हीरें दे थाल देआ कृष्ण गी।" लालच दियां, "लेई लै ते बापस चली जा। जे सप्प उठी पेआ ना, इक फूकरा कन्नै इन्नै फूकी ओड़ना तुगी।" सपनी आखा दी, "तू सोह्ना बड़ा, तेरा बड़ा तरस ते क्यास आ, जा बापस उठी जा। सप्प उठने कोलू पैह्ले पैह्ले चली जा बापस।" भगवान आखा दे, "इस सप्पा गी ठुआलो तुस, इसी मिलना नहीं।" नाग ने बड़ा लालच दित्ता, पर भगवान ने जोरियै सुत्ते दा हा, ओह्दे उप्पर पैर मारेआ। जि'यां सप्प उट्ठेआ, 100 मूंहें दे बिच 100 जैह्र उगलन लगी पेआ। इ'यां भगवान गी उन्न पलेसना मारेआ ते बन्नी लेआ, जुट्टी लेआ भगवान गी। भगवान ने अपना शरीर जेह्ड़ा हा, इ'यां लोहे दा करी ओड़ेआ, बज्जर शरीर करी ओड़ेआ, निग्गर करी ओड़ेआ भगवान ने। सप्पा दे त्रिट त्रिट टुट्टन लगी पे। सप्प ढिल्ला होई गेआ। भगवान बिच्चा निकले ते उस सप्पा दे सिरें उप्पर डांस करन लगी पे, नच्चन लगी पे। 100 सिर हे, सभें सिरें उप्पर भगवान ने नच्चना शुरू करी दित्ता। नचदे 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 सप्पा दे मूंहा चों लहू बगना शुरू होई गेआ। सप्प इ'यां ढिल्ला होई गेआ, बेहोश होई गेआ। भगवान उप्पर डांस करा दे। सपनियें गी सेही होई गेआ कि भगवान, एह् मनुक्ख न। मनुक्ख होंदा ते साढ़े घर आह्ले दा मकाबला नेईं करी सकदा। एह् भगवान जेह्ड़ा शेष नाग दे उप्पर सौंदा, उसी काली नाग गै आखी सकदा। शेष नाग दे 1000 मूंह, एह्दा 100 मूंह। जेह्ड़ा 1000 मूंह आह्ले दे उप्पर सवा दा, उसी 100 मूंह आह्ला केह् करी सकदा? सपनियां आखा दियां, "माफी मंगी लै, माफी मंगी लै।" भगवान ही आखा दा, "माफी निं मंगनी, में निं माफी मंगनी।" मारदा ते मारी ओड़े। भगवान ने आखेआ, "की निं माफी मंगनी?" आखा दा, "माफी केह्ड़ी गल्ला मंगां, गलती केह् ऐ मेरी?" आखदा, "गलती तेरी एह् ऐ कि इत्थै मेरियां गवां चरदियां, पानी पियै मरी जंदियां, तू सारा जमना गंदी करी ओड़ी, विशाली करी ओड़ी। इत्थै में लीला करनी, जमना छोड़ ते नट्ठी आ समुंदर दे विच।" आखन लगा, "प्रभु, मेरा कसूर केह् ऐ? तुसें मिगी मारेआ, तुसें मिगी दित्ते दा गै जैह्र, देने आह्ला तूं आ परमात्मा, तुसें मिगी अमृत देना हा, जैह्र की दित्ता? सारें गी बंडने आह्ला ते तूं आ। तुसें मिगी जैह्र दित्ते दा, में जैह्र ते उगलना, सारी सृष्टि ते तुसें बनाई दी ना, तुसें मिगी की इ'यै लेआ बनाया? तुसें मिगी शैल बनाना, मेरा केह् कसूर ऐ जिसी तुसें मारी मारियै थोई ओड़ेआ?" भगवान आखा दे, "ठीक ऐ, फिर तू इ'यां कर, अपना परिवार लै, पत्नियां बच्चे लै ते द्वारका उठी जा समुंदर दे विच। इत्थै हुन में लीला करनी ऐ 9 साल।" सप्प आखा दा, "भगवान, इत्थै में डरदा रौह्ना। जेह्ड़ा गरुड़ ऐ ना, गरुड़, ओह् इत्थूं जां ते मेरी मुंडी मरोड़ी ओड़दा। गरुड़ कोलू डरदा में इत्थै रौह्ना।" भगवान ने आखेआ, "हुन तेरे पर मेरी किरपा होई ऐ, तेरे शरीर पर मेरे पैरें दे नशान लग्गी गे ना, गरुड़ भी तुगी प्रणाम करग, क्योंकि अज्ज दे बाद तू मेरा भगत होई गेआ।" ते जिसले बंदा मेरा भगत बनी जंदा, ओह्दा कोई दुश्मन नहीं रौंह्दा, ओह्दे सब सज्जन होई जंदे। अज्ज दे बाद तू मेरा भगत होई गेआ। चल छोड़ एह् ते समुंदर च चली जा। काली नाग ने अपना टब्बर लेआ ते सिद्धा द्वारका उठी। जमना दा जल साफ करी ओड़ेआ भगवान ने। जमना इ'यां निर्मल करी ओड़ी, साफ शुद्ध करी ओड़ी भगवान, मिंट सकैंट। जि'यां हून इस मौके जमना दा जल दुशाला होई गेदा ना, इ'यां उसलै काली नाग ने कीता। एह् जिन्ने बी काली नाग ने जमना गी भ्रिष्ट करी ओड़ेआ, नदियें गी बी भ्रिष्ट करी ओड़ेआ। आखदे उस्सा समें काली नाग नत्थेआ भगवान। जिसलै काली नाग नत्थेआ, सारे ब्रजवासी जमना दे कंढे बेहियै रोआ दे, "कृष्ण कुत्थै गेआ, कृष्ण कुत्थै गेआ?" माता जशोदा बी विलाप करा दी। जिसलै कृष्ण पानिया दे बिच्चा निकलेआ कोई 2 घैंटे बाद, माता जशोदा आखा दी, "कन्हैया, तू कुत्थै उठी गेदा हा?" आखा दा, "मां, में काली नागा गी मारन गेदा हा।" उन्नै आखेआ, "तू इन्ना हारा ते है।" उसलै गाया, "घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला।" किए लिया मुरली आह्ला? घर आए मेरे नंद लाला, काली कंबली नाले रंग काला। मोर मुकट मुरली वाला, मोर मुकुट मुरली वाला। जेड़ा दिखदा, ओह् कृष्ण दा होई जंदा। जि'यां राजे जनक ने विश्वामित्र कन्नै राम गी दिक्खेआ, राजा जनक दियां अक्खां खु'ल्लियां गै रेही गेइयां। राजे जनक ने बी जिसलै राम गी विश्वामित्र कन्नै दिक्खेआ ते अक्खां खु'ल्लियां गै रेही गेइयां। अक्खां चमकेरा दा बी नेईं, मन करा दिखदा। विश्वामित्र आखा दे, "केह् होई गेआ राजा? तू ते बदेही, तू ते कुसै रूप उप्पर आसक्त नहीं होंदा, तू ते निर्गुण निराकार दी भक्ति करने आह्ला।" जनक राजा आखा दा विश्वामित्र गी, "गुरुदेव, एह् मनुक्ख नहीं होई सकदा, जिन्न मेरा दिल खिच्चेआ, जिन्न मेरी आत्मा खिच्ची ना, एह् मनुक्ख नहीं होई सकदा। एह् मनुक्ख होई गै नहीं सकदा, नहीं ते राजे जनक दा दिल कोई खिच्ची नहीं सकदा। राजे जनक दा दिल इन्न खिच्चेआ ते भगवान ऐ, एह् मनुक्ख दे रूप विच भगवान। जित्थे बंदे दा दिल खचोवे ना, स्हेई करी जाना कि कोई परमात्मा दी मर्जी ऐ। सीता दा बी दिल खचोया जिसलै, सीता दा दिल राम आह्ले पासै खचोया ते राम दा दिल सीता आह्ले पासै खचोया। जिसलै फुलबाड़ी च मेला होया ते राम आखदा, "लक्ष्मण, एह् कोई जगदम्बा दा अवतार, एह् जग जननी ऐ, नेईं ते मेरा मन नहीं कुसै स्त्री दे प्रति खचोंदा।" जित्थे दिल खचोवे, कोई शक्ति होंदी महाराज। मोर मुकुट मुरली वाला, मोर मुकुट मुरली वाला। भगतों का है रखवाला, भगतों का है रखवाला। भक्तें दा रखवाला कृष्ण। जि'यां बच्चे बिच, निक्के बच्चे च मां दा ख्याल रौंह्दा ना, इ'यां भक्तें बिच कृष्ण दा ख्याल रौंह्दा। मैं भक्तों को छोड़कर इक मिंट भी दूर नहीं जाता। काली नाग नत्थने दे बाद च भगवान इक दिन गवां चारन गे ते बड़ी सुंदर सुगंध आवा पक्के दे। अज्ज मिगी खु'ल्ली छूट मिली दी, 8 बजे से दा कथा होआ, तां मी अज्ज बड़ा स्पीड घटाई बैठे। अज्ज दिक्खा दे नी तुस मेरी स्पीड घटी ऐ। अज्ज छूट मिली दी महाराज, खु'ल्ली कथा करो अज्ज 8 बजे से। कैली भला? अज्ज बड्डा लंगर ऐ, अग्गें ते तुस खंदे हे ते तुसें घरा वास्ते नेईं ही थ्होंदी। अज्ज तुसें इत्थै खाई बी लैनी, जेह्ड़े घर छोड़ी आए ते उं'दे लेई लेई बी जानी। अज्ज रुट्टी बड्डा भंडारा ऐ। ते तां स्पीड मेरी घटी गेई। चिंता ते नहीं बनी गेई भई हून? अज्ज लास्ट दिन ऐ। ते इ'यै लेई खु'ल्ल मिगी मिलनी चाहिदी। मैं सना दा हा, बड़ी शैल पक्के दे फलें दी सुगंध आवा दी, खुशबू आवा दी। कोई जामनू पक्के दे पेदे होन जां अंब पक्के दे डिग्गे दे होन ते खुशबू आवा दी। अंबें दा बाग जां मरूदें दा बाग होऐ ते पक्के दे फल झड़ी झड़ी ख'ल्ल पेदे होन ते ओह्दी खुशबू आवा दी। कृष्ण गी पता सारा ऐ। ग्वाले गी पुच्छा दा, "एह् सुगंध आवा दी, कुद्धरा आवा दी? खुशबू कुद्धरा आवा दी? बड़ी शैल वासना आवा दी, कुद्धरा आवा दी?" श्री दामा ग्वाला आखा दा, "कन्हैया, इत्थूं थोड़ी दूर जमुना दे कंढे इक ताड़ दा बन, ताड़ दे बी फल होंदे। बड़ा सोह्ना बन, उत्थै इन्ने इन्ने सोह्ने पक्के दे फल न। ओह् पक्की पक्की एह् झड़ियै ख'ल्ल डिग्गी जा दे।" ते भगवान आखा दा, "चलो फिर अज्ज गवां लेइयै उस पासै चलने आं, कन्नै फल खन्ने आं ते कन्नै गवां उद्धर लेई औने आं।" श्री दामा आखा दा, "नेईं कन्हैया, उस बना बिच इक राक्षस रौंह्दा ऐ, गधे दे रूप बिच, ओह्दा नांऽ धेनुकासुर, अपने परिवार दा। ओह् बाग उन्न कब्जा कीते दा। उस बागा दे उप्पर उन्न कब्जा करी लेदा। राक्षसें दा कम्म होंदा खोह्ना, कब्जा करना। एह् खोह्ने आह्लियां आदतां राक्षसें दियां होंदियां, देने आह्लियां आदतां देवतें दियां होंदियां। राक्षसें कब्जा करना। उत्थै धेनुकासुर नां दा इक राक्षस रौंह्दा, गधे दे रूप बिच, उन्न कब्जा करी लेदा उस बागा गी। ना ओह् खंदा ते ना ओह् कुसै गी खान दिंदा, जेह्ड़ा जंदा उसी मारी ओड़दा। भगवान आखा दे, "फिर चलो अज्ज उस पासै चलने आं।" जिल्ले बागा दे कंढे गे ना, ते अग्गें ओह् राक्षस सुत्ते दा गधा बनी। बड़े बड़े सोह्ने पक्के दे फल। भगवान ने बलराम गी आखेआ, "भैया, मैं निक्का, मेरे कोल उप्पर निं चढ़न होंदा, ते तू उप्पर चढ़ हां, तोड़ी तोड़ियै फल ते सुट्ट ख'ल्ल, अस खाई लैने।" बलराम गी उप्पर चाढ़ेआ। बलराम जि'यां पक्के दे फल त्रोड़ी त्रोड़ियै ग्वाले गी देन लगा, रौला पाया पेआ ते ओह् गधा उठी पेआ। उस गधे ने दिक्खेआ, कौन ऐ? दिक्खेआ ते निक्के निक्के ग्वाले। गधा दौड़ ते मारने गी आया बलराम। जि'यां पिछलियें लत्तें दा पसंडा मारन लगा, बलराम ने दोए पिछलियां लत्तां फड़ियां। शेषनाग दा अवतार है बलराम। पिछलियां लत्तां फड़ियां, इ'यां सिरा परा भुआंडरी कराई बलराम ने। संडियै दूर मारेआ, प्राण कड्ढी ओड़े उस गधे दे। गधा मरी। बाकी आह्ले राक्षस पता नहीं लगा कुधरै नट्ठी गे, कब्जा भगवान ने अपना करी लिया। उस बागा पर कब्जा कोह्दा होई गेआ? कृष्ण दा। भगवान आखा दा, "खाओ ते नंद लाओ, अज्ज दे बाद च कब्जा जेह्ड़ा मेरा ऐ।" देनकासुर गी मारेआ, पर भगवान ने नहीं मारेआ, अपने भ्रा कोलूं मरवाया। की नहीं मारेआ भगवान ने उसी? कि ओह् प्रहलाद दे वंश दा राक्षस। प्रहलाद ने वरदान मंगे दा हा, "कृष्ण, मेरे वंश विच अज्ज दे बाद तू कुसै गी मारे नहीं।" तां भगवान उस वचन गी याद करियै भ्रा कोलूं मरवाई ओड़ेआ उसी। देनकासुर आखदे कंजूस बंदे। कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा। एह् चेता रक्खेओ। सुना दे? दित्ता रब ने पैसा, धन दित्ता ते उसी लाओ खरी जगह। अंदर रक्खी रक्खियै केह् लब्भना? कुछ नहीं लब्भना। कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा। कंजूस बंदे दा धन बरतोंदा बी है नहीं ते व्यर्थ जंदा, ते बुज्झी दी अग्गा च आहुति बी व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते आहुति नहीं देनी, क्योंकि ओह् देवतें कोल नहीं पुजदी। अग्नि जेह्ड़ा ओह् भगवान दा मुख ऐ। अग्नि ते गौ ते ब्राह्मण, एह् त्रै भगवान दे मुख च प्रगट होए दे, इस करियै त्रै पूजनीय न। अग्नि, गौ ते ब्राह्मण भगवान दे मुख च प्रगट होए, इस करियै तिन्ने पूजनीय। गौ भी पूजनी, ब्राह्मण भी पूजनी, अग्नि भी पूजनी। एह् भगवान दे मुख च तिन्ने प्रगट होए। आखदे बुज्झी दी अग्गा च आहुति व्यर्थ जंदी ते कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा। कंजूस बंदा मरने दे बाद च गधा बनदा। चेता रक्खना। गधे दी योनि च। कोई कंजूस बंदा हा, पैसे ते कमाई कमाई बड़े कट्ठे कीते दे हे, पर खर्चदा नहीं। अज्ज 8 बजने ना शामी, तुसें खाई आए दे, इक बारी न्हारी करी आए दे नहीं, जां इक परेआ लाई लैचे बिच। सुनो पैह्ले गल्ल, जिसलै तुसें भुक्ख लग्गग सनाई ओड़ो, उल्ले गै आरती होई। मैं सना दा हा कि कोई कंजूस बंदा पैसा नहीं खर्चदा, जोड़ी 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 रखदा हा, परमंडल आह्ली बुड्ढी आंगले। जि'यां परमंडल आह्ली बुड्ढी ने जोड़ी जोड़ियै तोड़ा ठीपे कट्ठे करी ले। मरी गेई बुड्ढी। ते बुड्ढी दा कोई नहीं। जिसलै पुलिस आह्ले अंदर दिक्खेआ ते तोड़े दी तोड़े नोट कट्ठे कीते। मरी गेई, कट्ठे करी करी खर्चेआ। जि'यां कोरोना दे बिच इ'यां आखदियां बुड्ढियां, "है कक्ख नहीं, है कक्ख नहीं।" जिसलै होई गेई नोटबंदी ते फिर कड्ढन लगी पेइयां, "है ना मेरे कोले।" गलत गल्ल। फिर कि'यां निकली गेई? पता नोट बंद होई गे, फिर अपने आप कड्ढन लगी पेइयां। तां भी सना दा हा, कोई कंजूस बंदा हा, ते पैसे करदा हा कट्ठे, ना कोई तीरथ करदा हा, ना कोई पुन्न करदा। इक दिन गड्डी चली पेई हरिद्वार, बस जा दी हरिद्वार। ते आखन लगे, "भाई, बस हरिद्वार जा दी ऐ, जिन्ने जिन्ने जाना, चलो।" ते महाराज जी, कंजूस बंदा सारें कोलू पैह्ले फ्रंट सीटा पर बेही, सोचा दा मुफ्त जा दी होनी। इन्ने चिरा गी पिंडा आह्ले बंदे आखन लगे, जेह्ड़ी कमेटी बनी दी, आखन लगी, "इसी नैस कुत्थै बेही अग्गें, इसी कड्ढो बाह्र गड्डी दी।" बथेरा बंदे खिच्चियै उसी बाह्र कड्ढन, उन्नै ऐसा गड्डी दा डंडा फड़ेआ, नेईं निकलेआ। कंजूस। ओह् इक बोलेआ पिंडा दा जेह्ड़ा कोई लंबड़दार, आखा, "लेई चलो यार, एह् बी न्हाग, एह्दा बी कल्याण होई जा। कैह्ली कड्ढा दे ओ बाह्र?" गड्डी चली गेई हरिद्वार। बंदा हा कंजूस। जिसलै हरिद्वार सारी रात बस चली, सवेरे हरिद्वार पुज्जी ते आखन लगे, "भाई, फटोफट स्नान करो ते फिर धर्मशाला सरां च चलो।" जिसलै सारे न्हान लगे ते पंडे गी लग्गी गेआ पता, जेह्ड़ा पंडा हा ना, उसी पता लग्गी गेआ कि बस जेह्ड़ी ऐ जम्मू दा आई ऐ, मथरे चक्का। ते पंडे गी महाराज पैह्ले खबर होई। पंडे लस होई गे भई। पंडा बी I गेआ, बेही दी पग्ग धरी बेही गेआ कंढे, आखन लगा, "जेह्ड़ा जेह्ड़ा न्हाइयै आखला नांऽ लखांदे जाओ ते 10 रपेऽ दिंदे जाओ। नांऽ लखांदे जान ते 10 रपेऽ दिंदे जान।" कंजूस बंदा अजें कपड़े खोह्ला दा हा, जिसलै उन्नै दिक्खेआ, "ओहो, 10 रपेऽ।" ओह् फिर कपड़े पाई बैठे, आखा, "नेईं न्हौना।" इत्थूं चली गेआ गंगा मथरे चक्का, 10 रपेऽ वास्ते ओह् गंगा निं न्हाऽ। आखा, "10 रपेऽ देने होंदे ते फ्ही गंगा औंदा गै निं। मी ते मुफ्त आए दा। जद गड्डी आह्ले ने कराया लेआ ते तुगी की 10 रपेऽ देने?" सुनो पैह्ले, कंजूस बंदे दी आदत। सारे न्हा दे, ओह् जेह्ड़े बंदे आखले, "न्हा तूं बी यार, जल्दी कर, जाना इत्थूं।" आखला, "में नहीं न्हौना।" ओह् आखले, "एड्डी दूर आया, तूं की नहीं न्हौना?" आखला, "में नेईं न्हौना, मेरी मर्जी ऐ। कौन 10 रपेऽ देवे? नेईं न्हौना में, कोई जबरदस्ती ऐ?" उ'नें आखेआ, "दफा करो, चलो सरां दे बिच।" ते चलाक बड़ा हा, सोचा दा, राती केह्ड़ी गंगा सुक्की जानी, ते पंडे ने राती सुत्ते दे होना ते मी दो त्रै चरोकियां लाई लै। न्हौना ते गंगा ऐ, दिनें रातें न्हाते, राती न्हाते, इक बराबर। 10 रपेऽ बची जाग। महाराज जी, थक्की दियां सुआरियां रुट्टी खाइयै गेइयां सेई, पर कंजूस बंदा नहीं सौए, क्योंकि उ'नें चोरी न्हौना हा। जिसलै राती 12 बजे ते कंजूस बंदा पुल्ले पुल्ले पैरें आया। पैह्ले ते हर की पौड़ी न्हान लगा, आखला, "होई सकदा पंडे दी हवेली सामने आ, कुतै उट्ठी निं पवै। थोड़ी जेही ख'ल्ल न्हाई लैना, गंगा ते इक्को ऐ।" किलोमीटर ख'ल्ल चली गेई। कपड़े खोले, चलोबी मारी, "सीताराम, सीताराम, सीताराम।" इ'यै ले मते सीताराम करदे। चलोबी मारी ते फिर सीताराम, सीताराम करा दा हा, भई 10 रपेऽ बची जाग। पंडा ते निं आया, पर भगवान ते अंतर्यामी, ओह् ते सारें दे ढिड्ड फड़ी लैंदे। भगवान ने आखेआ, "चलो, इस कंजूस बंदे दा मजा लैचे।" इन्ने सतवाह पिंडा च होए न, इन्न 10 रपेऽ निं दित्ते, चलो, एह्दा मजा लैचे। भगवान ने बल्ले दी डोल पंडे दा रूप बनाया। ओह् कोई देर थोड़े लांदा। पंडे दा रूप बनाया ते आखला, "जजमान जी, बाहर आओ।" मैं आखेआ, "52 सुआरियां आई दियां, कुंजे दे 10 रपेऽ आए, बुंजे दे। बाहर आओ ते 10 रपेऽ देओ ते नांऽ लखाओ।" जिल्ले कंजूस बंदे ने दिक्खेआ कंढे पंडा, आखन लगा, "ओ तुगी 12 बजे बी नींदर हैनी?" आखा, "जे जजमाना गी नींदर निं ते पंडे गी कि'यां होनी?" ओह् भगवान ऐ। बाहर आ ते 10 रपेऽ दे ते नांऽ लखा। आखन लगा, "मिगी औना ऐ।" महाराजा जी, ओह् स्याला दे दिन लगा चलोकियां मारन, बाहर निं आवे। भगवान ने सोचेआ, भगवान गी पता हा ना देने हैनी, कंजूस ऐ। भगवान ने सोचेआ ना मरी जाना ठंडा च, ना चढ़ी जाना मेरे। भगवान आखन लगा, "चल, जे तेरे नेईं बोझे च है ना, ते दुहार लखाई ओड़, ते कुतै मी औंग जम्मू ते लेई लै।" आखन लगा, "एह् गल्ल खरी ऐ, दुहार आह्ली गल्ल खरी ऐ। मी ड्रैस गै गलत लखाना, कि'यां तुप्पगे?" अरे, भगवान ते तुप्पी लैंदा तुगी। उस्सा समें बाहर आया, कपड़े पाए, बड़ा दुखी। भगवान रूपी पंडे ने आखेआ, "लखा नां।" नां लखाई बैठा। 10 रपेऽ ते आनियै मी उत्थै लेई लैंग पिंड आनी। नां लखाइयै ते आई गेआ। हून महाराज जी चिंता बड़ी, बड़ा दुखी होआ, ऐवें हरिद्वार आया। अजें दित्ते दे बी नेईं ते फिर चिंता करी जा। केईं बंदे इ'यां चिंता पाई लैंदे, दुख अजें सांझी मोड़ होंदे ते ओह् चिंता पैह्ले पाई लैंदे। लंघी गे दो त्रै म्हीने महाराज, लंघी गे, पंडा निं आया। जिसलै अप्रैल म्हीना आया ना, ते पंडा अग्गें ओह् ताश खेला दा हा, कंजूस बंदा। इन्ने धड़ी भगवान ने कोई बस्सा रेला थोड़े आना, भगवान सामने प्रगट होई गे। जिसलै सामने प्रगट होए, दिक्खेआ होए ते हरिद्वार आह्ला पंडा आई। महाराज खिट्ट बट्टी ते नट्ठा घरा। "सीताराम, सीताराम, सीताराम।" घर आह्ली आखन लगी, "होआ केह् ऐ?" आखन लगा, "इ'यां कर, रजाई लिया ते सुट्ट मेरे उप्पर।" ओह् आखन लगी, "अप्रैल म्हीना, इन्नी गर्मी, होआ केह्?" आखन लगा, "पंडा आई गेआ, तूं रजाई सुट्ट।" घर आह्ली मन्नने पेई, भई स्हेई ऐ, ते उप्परा सुट्टी ओड़ी घर आह्ली ने रजाई। आखन लगी, "होआ केह् ऐ, मिगी सना ते स्हेई।" आखन लगी, "ओह् पंडा आई गेआ हरिद्वारा, जिस मिगी 10 रपेऽ लखाई आए। ते दिक्खेआं जे घर औग ना, ते उसी आखेआं भई घर आह्ला दिक्खेआं औंदा कि नेईं औंदा भला। ते जे औग ते ब्हाना मारी ओड़ेआं, आखेआं घर हैनी ऐ, ते जां आखेआं बमार ऐ।" महाराज रजाई लेइयै गेआ सेई, ओह् गर्मी पसीनो पसीना होई गेआ, साह् निं लै दा। इन्ने धड़ी पंडे होर आई गे बेह्ड़े, आखन लगे, "जजमान जी।" घर आह्ली आखन लगी, "हून केह् करना?" आखन लगा, "इक रजाई होर सुट्ट।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "रजाई सुट्ट ते पावा मेरा फड़ियै ते तूं रोन लगी पौं।" ओह् आखन लगी, "ओह् कैह्ली?" आखेआ, "होई गेआ कम्म, 10 रपेऽ बची जाङन।" दिक्खो, कंजूस बंदे दी यार। ओह् आखा दी, "तां केह् होंदा, अपना पंडे दा पंडा, परोह्त ऐ, 10 रपेऽ दी गल्ल ऐ, कोई गल्ल निं, देई ओड़ने चौलें दी थाली दे कन्नै 10 रपेऽ देई ओड़ने आं।" ओह् दफा जा परें, 10 रपेऽ देआ दी, जे देने होंदे उत्थें निं देई जंदा। तूं स्यानी बना दी, तूं रजाई सुट्ट मेरे उप्पर ते रोना शुरू करी दे। भाई, कंजूस बंदे दे पल्ले पेदी, हून पेश निं जा। रजाई सुट्टी ते बेचारी पावा फड़ियै ते आखना, "जजमान जी," ते ओह् बेचारी पावा फड़ियै रोन लगी पेई। हून रोन ते तां आवे जे मरे दा होंदा ते। खरा भला पुट्ठा पेदा उत्थै रजाई च। इन्ने चिरै गी महाराज केह् होआ, उ'नें जिसलै दो तिन्न बाजां मारियां पंडे ने, "जजमान जी, जजमान जी," ते ओह् बेचारी आखन लगी, "हून केह् करना ई, देई ओड़चै मड़ा।" "चुप, देआ दी, तूं आखेआ रोना शुरू कर।" ओह् बेचारी रोंदी रोंदी आई बाहर। हून खसमा दी मन्नने पौंदी ही। रोंदी रोंदी गेटा च आई, रोआ दी नहीं, इ'यां गै करा दी ही ठाठी। पंडा आखन लगा, "कुत्थै न जजमान होर?" आखन लगी, "होना केह् हे, जजमान होरें गी बुखार होआ ते इ'यां अटैक गै होआ।" ते आखन लगा, "अटैक होआ, ओह् जींदा?" आखन लगी, "ना, होई गेआ कम्म।" लै, आखे दा हा उन्नै, "भई तूं इ'यां इ'यां बोली ओड़ेआ ते 10 रपेऽ बची जाङन, आपे चली जाग, इत्थै ते मातमदारी होई ऐ, आपे पंडा नट्ठी जाग।" आखन लगी, "पूरा होई गेआ, बड़ा ठीक, एह् हे, वो हो," करन लगी पेई। पंडा बी बाह्र सिरा पर हत्थ धरियै बेही गेआ। आखन लगा, "कोई गल्ल निं जजमानी, फिर तूं जे में एड्डी दूरा आया हूं हरिद्वारा, जे जजमान मेरा पूरा होई गेआ ते वाकया बड़ा चंगा हा, पर हून मी लकड़ी देइयै गै जन्ना ऐ।" क्योंकि भगवान महाराज ओह् अंतरजामी, ओह् पुट्ठा पेदा अंदर। स्यापा बनी गेआ भई, हून बने केह्? इन्ने चिर आई गेई, फिर अंदर गेई ओह्। जिसलै अंदर गेई ते आखन लगी, "हून केह् करना ई मोया? हून ते शर्म कर, दे 10 रपेऽ, हून ते ओह् बाह्र बेही गेदा ऐ।" आखन लगा, "तूं रोंदी रौह्, तूं पिट्ट, पैह्ले तूं सड़ी रौह्, तूं पिट्ट।" ओह् बेचारी फिर पिट्टन लगी पेई, क्योंकि पल्ले गै इ'यै लेहा पेदा ऐ। कंजूस बंदा महाराज स्हेई ऐ, कंजूस बंदे दी हालत होंदी ऐ, ओह् दिक्खी लैओ तुस। अच्छा, ओह् भाई बेचारी पिट्टन लगी पेई, जिसलै पिट्टी ना, ते ओह् गली म्हल्ले दे जेह्ड़े भ्राऽ हन, शरीक हन, ओह् सारे आई गे, "भरजाई, केह् होआ?" हून दस्सेआ केह्, पंडा बेह्ड़े बैठे दा। "केह् होआ भरजाई?" आखन लगी, "ओह् अटैक होआ।" उ'नें बी आखेआ, "ओह् अटैक होआ, 4 बज्जी गे न, जल्दी करो, लकड़ी कट्ठी करो, ओह् तरखाना गी बुलाओ।" ओह् बी बेचारे अंदर निं गे दिक्खन, ओह् महाराज तरखान बी I गेआ घर, ओह् अर्थी बनना शुरू होई गेई। पूरा पिंड बाह्र बेही गेआ, सिरा पर हत्थ धरियै, बेखरा भला हून ताश खेला दा हा भाई। ते कोई आखे, "भाई, अज्जकल केह्ड़ा मरदे टैम लगदा ऐ?" ते ओह् अंदर सुना दा हा सारियां गल्लां। स्यापा बनी गेआ महाराज। पूरा पिंड कट्ठा होई गेआ, त्यारी होन लगी पेई फूकने दी, भई तौले तौले सूरज चढ़न, डुब्बने कोल पैह्ले पैह्ले फूकचै। ते पंडा बैठे दा बेह्ड़े, पंडे गी पता हा जींदा, भगवान ते है ही। इन्ने चिरे च फिर अंदर गेई, आखन लगी, दरवाजा बंद कीता, "मोया, हून ते सारा ग्रां कट्ठा होए दा, दे 10 रपेऽ।" आखदा, "निं देना तुगी," आखा, रोन ते रोंदे ने। आखा, "अर्थी बनी।" आखदा, "बन ते बनदी ऐ, नेईं देना, देना होंदा, में उत्थै देई जंदा हा।" महाराज, त्यारी होई गेई। जिसलै त्यारी होई गेई पूरी, आखन लगे, "भई गल्लबात एह् ऐ भई जिन्न जिन्न मूंह दिक्खना, दिक्खी लैओ।" जेह्ड़ा पिंडा दा कोई लंबड़दार आखन लगा, "भई जिन्न जिन्न मूंह दिक्खना, दिक्खी लैओ।" ते मूंह दिक्खना कोह्दा हा? ओह् ते खरा भला पुट्ठा पेदा हा। घर आह्ली आखन लगी, "चलो पैह्ले मिगी दिक्खनी ऐ, भई समझानी ऐ।" हून ते त्यारी होई गेदी पूरी, चार्ज बी केह्ड़े बेही गेदा, मतलब पिंड कराने वास्तै। घर आह्ली ने फिर जाई कीती, आखन लगी, "हून लेन लगे न, ते केह् करना?" आखन, "लेन ते लेंदे न, निं देने 10 रपेऽ।" महाराज जिद्दी पूरा। ओह् जिसलै त्यारी पूरी होई, चार्जी ने बी कम्म करवाई ओड़ेआ। जिसलै आखन लगा, इन्ने धोड़ी ओह् बोली पेआ, पंडा आखन लगा, "ओह् मां, भला जिद्दी बंदा ऐ, 10 रपेऽ, त्यारी पूरी होई ते पूरे पिंडा गी वक्त बनाई ओड़ेआ इन्नै।" पंडा आखन लगा, "भाई, में थुआढ़ा पंडा आं हरिद्वार दा, पैह्ले मिगी मूंह दिक्खी लैन देओ, में बी मूंह दिक्खना।" उ'नें आखेआ, "महाराज दिक्खो।" जिसलै पंडा अंदर गेआ, दरवाजा बंद कीता, पंडे ने आखेआ, "ओ जजमाना, फूकन लगे नी, देने 10 रपेऽ?" आखना, "नेईं देने, फूकने ही फूकी ओड़।" आखा, "फूकना फूकी ओड़, 10 रपेऽ नेईं देने।" जिसलै उन्नै आखेआ, "नेईं देने," ते उस पंडे दे बिच मुरली आह्ला प्रगट होई गेआ। उन्नै आखेआ, "भ्राऽ, तू जित्तेआ, तू जित्तेआ ते में हारेआ भ्राऽ। धन्न ऐ तेरी कंजूसी बड़ी।" जां ते आखन लगा, "इन्ना कंजूस बंदा होए ते उसी बी में दर्शन देई ओड़े।" ते जां फिर बड़ा राजे बलि आंगर बंदा दानी होवे ते उसी दर्शन होंदे। ते जेह्ड़े बिचले न, उ'नेंगी ते कक्ख बी निं होंदा। ते भगवान ने दर्शन देई ओड़े उसी। ते जिद्द ओह्दी बी पक्की ही ना। अगले बंदे ने हठ ते कीता ना, हठ करने आह्ले रब्ब मिलदे। ते तां मी सना दा हा, दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे वेड़े। दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां, कदे आ बड़ वेड़े। होआ, बड़ नेड़े होआ, बड़ नेड़े। लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां याद नहीं आइयां। तैनूं साडियां याद नहीं आइयां। ओ कदी आ बड़ नेड़े होआ, बड़ नेड़े। मैं मांग लिया। साइयां। ओ कदी आ बड़ नेड़े होआ, बड़ नेड़े। हरि बोल, जय हो। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। फिरनियां मैं हाय बांग शदाइयां। किते कमली देआ साइयां। ओए किते कमली देआ साइयां। ओ कदी आ बड़ नेड़े होआ, बड़ नेड़े। मैं मांग लिया। साइयां। ओ कदी आ बड़ नेड़े होआ, बड़ नेड़े। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। तेरे जिहा वे सानूं होर ना कोई। तेरे जिहा वे सानूं होर ना कोई। तूं भाਵੇਂ जंगल बेला रोए। तूं भाਵੇਂ जंगल बेला रोए। क्यों ना सारा जहान वे। ਨੀ मैं क्यों ना सारा जहान वे। ओ कदी आ बड़ नेड़े होआ, बड़ नेड़े। मैं मांग लिया। साइयां। ओ कदी आ बड़ नेड़े होआ, बड़ नेड़े। होठ ते धागे उड़ावां। इक बारी आई जा मेरे डोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे अल वाले साइयां। मेरा अल कुराया। साइयां। ओ मेरा अल कुराया। साइयां। ओ कदी आड़ वे, ओ आड़ वे, मेरा दिल साइयां। ओ कदी आड़ वे, ओ आड़ वे। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कद नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। कित्ता कम्म नी देआ। साइयां। ओ कित्ता कम्म नी देआ। साइयां। कदी आ वड़ मेरे, ओ आ वड़ मेरे। मेहरबान साइयां। कदी आ वड़ मेरे, ओ आ वड़ मेरे। हरि बोल। हरि बोल। हां, मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारिकानाथ साईं मेरे। द्वारिकानाथ साईं मेरे। लाइयां नी लाज। वे। कितना लाज। वे। कदी आ वड़ मेरे, ओ आ वड़ मेरे। मेहरबान साइयां। कदी आ वड़ मेरे, ओ आ वड़ मेरे। श्री राधे, हरि बोल। श्री राधे। दुआइयां बधिया माड़े बेड़े, ओ आ माड़े बेड़े। मैह्मां दुआइयां बधिया माड़े बेड़े, ओ आ माड़े बेड़े। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो भगवान ने प्रलंबासुर गी मरवाया, बलराम जी केसी दैत्य गी मारेआ। जेह्ड़ा जेह्ड़ा राक्षस कंस भेजा दा, उ'ऐ मरी गेआ। फिर भगवान ने गोपियें कन्नै रास रचाई, गोपियें दी मनोकामना पूरी कीती। इक रात भगवान ने 6 म्हीने दी करी, जिसलै गोपियें दे मन भरोची गे ते फिर रास बंद कीती। इक दिन इंद्र दा विमान तोड़ेआ। इंद्र 7 दिन बरखा बरहांदा रेहा। भगवान ने 7 दिन चीची उंगली पर प्हाड़ चुक्की ओड़ेआ, 28 किलोमीटर प्हाड़ चीची उंगली पर चुक्की ओड़ेआ, 28 किलोमीटर। 7 दिन ते 7 रातां चुक्की रक्खेआ। इंद्र कोलू पानी मुक्की गेआ। इंद्र गी सेही होई गेआ कि भगवान, इंद्र भी राजा हा, सुर्गा दा राजा। इंद्र ने फिर भगवान गी गौ दान कीती। इरावत हाथी दे सुंडें कन्नै भगवान गी स्नान करवाया, फिर भगवान गी खुश कीता। एह् सारियां लीलां जिसलै होई गेइयां भगवान दियां, फिर कंस सोचा दा कि जिसी भेजा दा उ'ऐ मरी जा। इक दिन नंद बाबा ने कादसी दा व्रत रक्खे दा। ते कादसी दा व्रत दुआई गी कुआरने पौंदा। बुड्ढा होई गेदा हा, टैम दा पता नहीं लग्गा। कुतै 2 बजे गै रातीं उट्ठियै ते जमुना न्हान चली गे। जि'यां जि'यां बंदा बुड्ढा होंदा जंदा, ओह्दी नींदर घटदी जंदी। जाना हा 4 बजे न्हान, 2 बजे गै न्हान चली गे। ओह् जि'यां चलोबी मारी, वरुण देवता दे सपाही उसी वरुण लोक च लेई गे, नंद बाबा पताल च लेई गे। नंद बाबा गुआची गेआ। माता यशोदा ने 4 बजे से इद्धर दिक्खेआ कि वापस नहीं आया। माता यशोदा गौशाला च तुप्पा दी, सारे तुप्पा दी, नंद बाबा नहीं लब्भा दा। माता यशोदा रोंदी रोंदी घर आई। कृष्ण सुत्ते दा ठुआलेआ, "कृष्ण, तेरा पिता गुआची।" कृष्ण सुत्ते दा उट्ठेआ, आखन लगा, "मां, तू मिगी सौन नहीं देआ दी, केह् होआ?" आखन लगी, "तेरा पिता गुआची गेआ, राती दा लब्भा दा नहीं ऐ। ओह् बरत रक्खे दा हा, न्हौन गेआ, वापस गै नहीं आया।" माता रोन लगी पेई। कृष्ण ने सुत्ते दे उट्ठियै इ'यां समाधि लाइयै जिसलै दिक्खेआ, "मेरा पिता कुत्थै ऐ?" ते दिक्खेआ वरुण लोक दे विच दुद्ध ते जलेबियां खा दा। वरुण लोक विच जाइयै नंद बाबा गी वरुण देवता ने शैल सुन्ने दे पलंगा पर बठाया कि भगवान दा पिता ऐ। फिर आखन लगा, "मैं बर्त पुआरना, जलेबियां ते दुद्ध आई गे।" भगवान ने समाधि च दिक्खी लिया, उन्नै आखेआ, "मां, चिंता नहीं कर, रो नहीं, पिता ठीक ठाक है और बर्त भी पुआरी बैठा। कुत्थे ऐ पिता तेरा?" आखन लगा, "मैं आया लेइयै।" भगवान ने जमुना च छाल मारी, वरुण लोक च गे। उत्थे सारे देवते भगवान दी आरती कीती, पूजा कीती, खुश होए देवता। नंद बाबा पलंगा पर बेहियै दिक्खा दा, मेरा पुत्तर, जिसी माता यशोदा डांटदी ऐ, कन्न फड़दी ऐ, बड़े बड़े देवी देवता हत्थ जोड़ियै ओह्दे अग्गें खड़े, आरतियां करा दे, पूजा करा दे, इसी भगवान आखा दे। अस ते इसी इ'यां डांटदे रौह्ने आं, निक्खरदे रौह्ने आं, ते देवी देवता इसी भगवान आखा दे। नंद बाबा ने जिसलै कृष्ण दा ऐश्वर्य दिक्खेआ, नंद बाबा हैरान होई गेआ कि एह् ते भगवान ऐ मेरे घर आए दा। अस ते इसी भगवान समझदे गै नहीं ऐ। अपने बाबा नंद गी लेइयै जिसलै वापस कृष्ण आया, जमुना दे कंढे सारे ब्रजवासी कट्ठे होए दे, सारे पुच्छन लगी पे, "कुत्थे उठी गेदे हे, कुत्थे उठी गेदे?" नंद बाबा आखा दा, "एह् छोड़ो, मेरा हाल छोड़ो, एह् यशोदा, तेरा जेह्ड़ा कन्हैया ऐ, भगवान ही। बड़े बड़े देवता भी एह्दियां आरतियां पूजा करदे दिक्खे मी। एह् ते भगवान ऐ।" जिसलै नंद बाबा ने सारें गी, ब्रजवासियें गी सनाया कि भगवान ऐ, ते जेह्ड़े ग्वाले कन्नै खेलदे हे ना कृष्ण दे, जेह्ड़े ओह्दे कन्हाड़े चढ़दे हे, खेलदे हे, ओह् आखन लगे, "कन्हैया, तू सच्चें भगवान ऐ?" भगवान आखन लगा, "नेईं, नेईं, तू भगवान ऐ।" नंद बाबा आखा दे, "तू भगवान ऐ।" ते भगवान ने भी आखी ओड़ेआ, "मी भगवान आं।" आखन लगा, "जे तू भगवान ऐ ते फिर तेरा घर कुत्थे ऐ?" ग्वाले आखा दे, आखन लगा, "बैकुंठ।" आखन लगा, "सानू दस्सी आन।" भगवान ने आखेआ, "कोई नहीं।" भगवान ने उस मौके गरुड़ गी बुलाया। उन्नै आखेआ, "जिन्ने मेरे ग्वाले ने, सारे मेरे बैकुंठ च लेई आई, मेरा घर दस्सी आ।" जिसलै बैकुंठ च लेई गेआ गरुड़, उत्थे अग्गें नारायण, चौं बाह्में आह्ले नारायण बैठे, नारायण दे रूप च भगवान। कोई आरतियां करा दा, कोई पूजा करा दा, शांति, कोई भजन करा दा, बिल्कुल शांति। एह् ग्वाले वृंदावन दे गे, उत्थे जाइयै नच्चन टप्पन लगी पे। ओह् जेह्ड़े भगवान दे पार्षद, उ'नें आखेआ, "ओ भ्रा, कुत्थूं आई गे तुस अनपढ़? एह् भगवान दा घर ऐ, इत्थै कोई डिसिप्लिन ऐ? इत्थै कोई डिसिप्लिन ऐ? तुस कुत्थूं टुआकियां मारन लगी पे ते नच्चन लगी पे?" आखन लगे, "भगवान दा घर ऐ ते साढ़े कृष्ण दा घर ऐ, कन्हैया दा घर ऐ।" उन्नै आखेआ, "कन्हैया दा घर ऐ, पर एह् बैकुंठ ऐ, इत्थै शांति ऐ।" आखन लगे, "असेंगी इ'यै नेही शांति नहीं चाहिदी।" उस्सै मौके सारे ग्वाले आखा दे, "गरुड़, सानू वापस वृंदावन लेई चल, असें भगवान दे घर नहीं रौह्ना। असें ते ओह् कृष्ण प्यारा ऐ जेह्ड़ा साढ़े कन्नै खेलदा ऐ, नचदा ऐ, टपदा ऐ। अस इ'यै लेह् भगवान गी केह् करना, जित्थै अस ओह्दे कन्नै बोली गै नहीं सकदे, गल्लबात गै नहीं करी सकदे। इस बैकुंठ कोलू सानू वृंदावन अच्छा लगदा।" महाराज जी, कृष्ण कन्नै खेलने आह्ले लोकें भगवान दे घर गी त्यागी ओड़ेआ। फिर वापस आए। कृष्ण ने आखेआ, "तुस की आई गे?" आखन लगे, "कन्हैया, असें नहीं तेरे घर जाना, अस इत्थै खरे आं। साढ़े कन्नै वचन कर कि तू वृंदावन गी छोड़ियै नहीं जागा।" भगवान ने आखेआ, "मैं नहीं छोड़ंग, वृंदावन च सदा मेरा वास रहो, सदा।" वृंदावन भगवान गी प्यारा ना। वृंदावन च कन्हैया अजें भी वास करदा है। फिर इक दिन कंस अपने मंत्रियें कन्नै सलाह करा दा, आखा दा, "भाई, जेह्ड़ा राक्षस भेजा दा, ओह् मरी जा दा, एह् देवकी दा अठमां पुत्तर ऐ। जेह्दी आकाशवाणी होई दी ऐ, इसी कि'यां मारेआ जाए? सलाहकार आखा दे, "कंस, इ'यां कर, इक छिंज करा, खाड़ा। उस छिंजा बिच कृष्ण बलराम गी बुला, तेरे कोल बड़े बड़े भलवान पाले दे न, उं'दे हत्थें मरवाई ओड़।" अज्ज कंस गी सलाह शैल लग्गी, अज्ज कंस मौत घर बलान लगा। कंस ने आखेआ, "गल्ल ते ठीक ऐ, छिंजा दे ब्हाने मरवाई ओड़ङ में।" बड़ी बड्डी छिंज रखाई, खाड़ा। उस खाड़े च सारी दुनिया दे राजे सद्दे। कृष्ण बलराम गी मरवाने लेई छिंज रचाई। दुनिया दे राजे सद्दी ले, बड़े बड़े उच्चे मंच बनी गे, सारे लोकें लेई कुर्सियां लग्गी गेइयां छिंजा वास्तै। कृष्ण गी मारने दा पूरा प्लान बनी गेआ। कौन लैन जाग? कंस ने सोचेआ, जे कोई मेरा बंदा लैन गेआ ते उ'नें औना नहीं। कृष्ण दे चाचे गी भेजेआ। जेह्ड़ा कृष्ण दा चाचा लगदा हा ना, अक्रूर, उ'न्न सोचेआ, चाचा भेजने, कुसै गी शक्क बी नहीं होना। अक्रूर गी कंस ने, कृष्ण दा चाचा लगदा हा, अक्रूर गी एह् गल्ल आखी, "अक्रूर, जा कृष्ण बलराम गी लेई आ वृंदावन।" अक्रूर ने सोचेआ, जे ना कीती ते कंस ने तलवारी कन्नै बड्ढी ओड़नी। इस पापिया दे हत्थें मरंग ते नरकै ही जांग। मरने कोलू पैह्ले इक बारी कृष्ण दे दर्शन करी लैं। चाचा बेशक लगदा हा, पर ओह् कृष्ण गी भतीजा नहीं समझदा, कृष्ण गी नारायण भगवान समझदा। उस्सा समें अक्रूर ने रथ लेआ, चली पेआ भगवान गी लैने। दिक्खो कैसा भगत हो भगवान दा। ऐ चाचा हा, पर चाचे आह्ला रिश्ता नहीं ही। इन्ना ज्ञान हा कि भगवान जेह्ड़ा 7 दिन प्हाड़ चुक्की सकदा दिन रात, ओह् बंदा चुक्की सकदा? जिन्न 100 सिरा आह्ला सप्प नत्थी ओड़ेआ, ओह् बंदा करी सकदा? ओह् लीलां सुनदे हे लोक ते स्हेई करी गेदे हे कि ओह् भगवान। जिन्न बकासुर, अगासुर मारी ओड़े, ओह् मनुक्ख होई सकदा? एह् नारायण ऐ, कृष्ण ऐ। अक्रूर जि'यां रथ लेइयै जमुना दे पार पुज्जा ना, उत्थै कृष्ण दे पैर दिक्खे रेता च लग्गे दे, गवां चार, उत्थै बिल लाई गेआ। कृष्ण दे चरण जित्थै जित्थै लग्गे दे हे, उत्थै उत्थै बिल लाई पेआ। दंडवत करदे करदे चली पेआ, रथ छोड़ी ओड़ेआ, लेटी लेटी चली पेआ कि भगवान दी नगरी वृंदावन ऐ। ते वृंदावन भगवान दी नगरी। चाचें आह्ला रिश्ता छोड़ी ओड़ेआ, उत्थूं दी मिट्टी च लेटना शुरू करी दित्ता। बिलदा बिलदा जा दा हा, लेटदे लेटदे जा दा हा, भगवान दी नजर पेई। भगवान ने आखेआ, "चाचा, एह् केह् करा तूं?" उन्न आखेआ, "कृष्ण, चाचा आखियै मिगी ठग नहीं, तू भगवान ऐ, तू सारें दा परम पिता परमात्मा। ऐवें चाचा आखियै मिगी कुतै फिर ठग्गी नहीं लैयां। तू भगवान ऐ, तू नारायण ऐ, तू ते ब्रह्मा दा भी पिता।" भगवान ने आखेआ, "छोड़ चाचा, इ'यै नेहियां गल्लां नहीं कर, चल पैह्ले कोई लस्सी पानी पीने आं।" घर लेइयै, जिसलै घर लेइयै अक्रूर गी कृष्ण भगवान ते नंद बाबा ते जशोदा कोल बेही गे। अक्रूर गी पुछदे, "दिक्खेआ, रथ बड़ा शैल ऐ।" जशोदा डरी गेई, "एह् रथ ते कंस दा, ते कंस कोलू दुनिया कंबदी। मेरा कन्हैया निक्का जेहा ऐ, कंस कुतै मेरे बच्चें गी मरवाई निं ओड़े।" जशोदा ते नंद बाबा अक्रूर गी पुछदे, "अक्रूर, कि'यां आया?" आखन लगा, "कंस ने खाड़ा रचाए दा, छिंज रचाई दी, उस छिंजा विच कृष्ण गी ते बलराम गी बुलाए दा। सारे राजे सद्दे दे, इ'नेंगी बी सद्दे दा, मैं उ'नेंगी लैन आया।" इन्नी गल्ल सुनदे माता जशोदा बेहोश होइयै डिग्गी पेई। माता जशोदा गी उस्सै मौके चक्कर आया ते डिग्गी पेई, जि'यां आखेआ ना, "मैं कृष्ण गी लैन आया।" बस सुनदे बेहोश होई गे। नंद बाबा रोन लगी पे। ते कंस ते बड़ा पापी, एह् मेरे भोले भाले कृष्ण गी कुतै मरवाई निं। नंद बाबा केह् आखा दा अक्रूर गी? अक्रूर, बुढ़ापे विच मिगी पुत्तर मिले दा ऐ, बड़ी मुश्कलें मिगी पुत्तर मिले दा। जे तू मेरे कृष्ण गी लेइयै चली जा, ते साढ़ा बुढ़ापा कि'यां कटग, कि'यां कटगे अस बुढ़ापा? क्योंकि बुढ़ापे च पुत्तरें दी जरूरत होंदी ऐ। बुढ़ापे विच गै बच्चे चाहिदे होंदे। किस लेई बच्चे मंगे जंदे? कि बुढ़ापे विच एह् साढ़ा स्हारा बने। ते नंद बाबा आखा दा, "अक्रूर, कंस बड़ा पापी ऐ, बड़ी मुश्कलें मिगी पुत्तर मिले दा ऐ। इस पुत्तरा दी वजह कन्नै गै मेरा घर हरा भरा रौनक ऐ। मेरा कृष्ण चली गेआ ते मेरे घर कुसै ने नहीं औना। एह् घर कंधां बी मिगी खाने गी पौनी।" सच्चें गै बच्चें कन्नै घर रौनक होंदी महाराज। जिनें घरें च बच्चे नहीं होन, घर बी खाने गी पौंदे। आखदे माता जशोदा गी होश आई ते अग्गें रोआ दी, नंद बाबा रोआ दे, सारे मातम छाई। जिसले नंद बाबा गी रोंदे दिक्खेआ, जशोदा गी रोंदे दिक्खेआ कृष्ण भगवान, अक्रूर बेचारा चुप होई गेआ। अक्रूर ने सोचेआ जे बापस जन्ना ते कंस ने मारी ओड़ना, भला स्यापा बनेआ। उस्सा मौके कृष्ण भगवान बोली पे, अंतर्यामी आखन लगे, "पिता जी, मी छिंज दिक्खन जाना ऐ, कंस मेरा कक्ख नहीं बगाड़ी सकदा।" "मां, तू की रोआ दी ऐ? तू मिगी इन्ना मक्खन खलाए दा, कंस मेरा केह् बगाड़ी सकदा? मी जाना छिंज दिक्खन।" क्रूर ने सोचेआ, "चलो, एह् खरा, हीखी होई गेई।" आखदे उस्सा समें महाराज जी, मातम छाई गेआ घरा च। नंद बाबा भी बेचारा रोआ दा बुड्ढा, माता जशोदा भी बुड्ढी रोन लगी कि कृष्ण गया ते वापस नहीं आना। बुढ़ापे विच साढ़ा स्हारा गै कृष्ण हा, कृष्ण चली गेआ ते सानू कौन पुच्छग बुड्ढे होए? दोए रोआ दे। माता जशोदा ने कृष्ण गी चुक्केआ ते गोदी च पाई लिया। रोन लगी पेई। केह् आखा दी, "पुत्तर, मी तेरी मां, मी इस मौके बुड्ढी होई चुकी दी। कन्हैया, तू मिगी छोड़ियै जा, साढ़ा बुड्ढे दा कौन स्हारा बना? बुढ़ापे च ते पुत्तरे दी लोड़ होंदी ऐ बच्चू, तू छोड़ियै जागा ते सानू बुड्ढे गी कौन पुच्छग?" बुढ़ापे विच ते पुत्तर चाहिदे होंदे। बच्चू, तेरे कन्नै ते साढ़े घरा च रौनक ऐ, तू चली जा ते साढ़ा घर सानू खाने गी पौना। कन्हैया, मिगी बुड्ढी गी छोड़ियै नहीं जाया, मिगी बुड्ढी मां गी छोड़ियै नहीं जाया। भगवान आखा दे, "मां, मैं कदूं छोड़ियै जाया?" आखा दी, "नहीं, मेरी आत्मा बोला दी कि हुन मां पुत्तरा दा बछोड़ा होई गेआ, हुन मां पुत्तरा ने अलग होई जाना। पर कन्हैया, तू कदें सोचेआ कि मैं बुड्ढी कि'यां जींग? मेरे लेई ते इक इक घड़ी जुगें दे बराबर होई जानी।" कृष्ण आखा दा, "मां, मिगी नींदर आवा दी ऐ, सौन दे, अद्धी रात होई गेई।" भगवान सेई गे, माता जशोदा नहीं सुत्ती, मां नहीं सुत्ती। मां जशोदा दरवाजे कन्नै लग्गियै अपने कृष्ण गी दिखदी रेही ते रोंदी रेही। बार बार कृष्ण गी दिक्खी जा दी ते रोई जा दी। पूरी रात निं सुत्ती, रोंदी रेही। अपने पुत्तर गी दिक्खियै आखदी कि कल मेरे बच्चे ने चली जाना रसोई च। नंद बाबा दरवाजे च बेहियै रोआ दा, माता जशोदा भी रोआ दी। बार बार बुड्ढी ते बुड्ढा अपने बच्चे गी दिखदे ते फिर रोंदे। 4 बजे जिसलै कृष्ण उट्ठेआ, दिक्खेआ ते मां जागा दी, रोआ दी, कोल बेहियै रोआ दी। सच में आखां, बुढ़ापे विच बच्चें दी जरूरत होंदी। बुढ़ापे विच बच्चें दी जरूरत होंदी ऐ, पर ऐसा समां आई गेआ कि बुढ़ापे विच बच्चे दूर होंदे जा दे, मां प्यो बेचारे कल्ले रेही रेही दुखी होइयै मरा दे। ऐसा कोई समां आई गेआ, कल्ले कल्ले मरने दा समां आई गेआ महाराज, कल्ले कल्ले मरने। जां लाई लैओ कि उ'नें बच्चें दियां मजबूरियां, जि'यां इक दिन में थोड़े दिन पैह्ले इक घर गेआ, अग्गें दो जी बंदा आया, आखला, "महाराज, 2 मिनट मेरे घर आओ।" में गेआ, अग्गें दो ही बुड्ढी बुड्ढा, इ'यां सैह्मे दे। में आखेआ, "तुस सैह्मे दे कैह्ली?" आखले, "महाराज, केह् करचै, बच्चे घर न।" कंधां दिक्खी दिक्खियै, सत्त दिक्खी दिक्खियै रातां निं मुकदियां। बच्चे नौकरियां करा दे बाहर, अस दोए बुड्ढी बुड्ढा घर आं। जिसलै बमार होन्ने आं, बच्चें दी याद औंदी ऐ। बस सत्त गै दिखदे रौंह्दे, कंधां गै दिखदे रौंह्दे। बड़ा मुश्कल होंदा। अज्ज मता समां इ'यै नेहा होई गेआ। उ'ऐ गल्ल माता यशोदा बेचारी दिक्खा दी भी हून अस करगे केह् बुढ़ापे च? कृष्ण चली गेआ, बलराम चली गेआ, ते अस केह् करगे? कन्हैया उट्ठेआ, दिक्खेआ मां रोआ दी कोल बेहियै। सारी रात सुत्ती निं, कृष्ण दे कोल बेहियै रोंदी रेही। पुत्तर वियोग बड़ा भैड़ा होंदा। भगवान उट्ठे, आखन लगे, "मां, तू रोआ दी?" अपनी मां दे अत्थरू पूंझा दे, "मां, तू सुत्ती निं ऐ?" माता यशोदा आखा दी, "बच्चू, कि'यां नींदर आवै? तुगी दिक्खी दिक्खियै ते में जीनी आं। मां, मी आई जाना परसों।" उ'न्नै आखेआ, "तूं हैनी आना। मी मां तेरी, मेरी आत्मा बोला दी, तूं नेईं आना।" सवेरा होया, कृष्ण चली पे। बाहर दिक्खेआ, रथ लग्गे दा नंद बाबा दे बूहे दे बाहर। सारियां गोपियां ग्वाले कट्ठे होई गे, पूरा पिंड कट्ठा होई गेआ, ग्रां कट्ठा होई गेआ। बड़ा सोहना रथ दिक्खियै सारे इ'यां मुरझाई गे। एह् रथ कुत्थुआं आया? एह् रथ ते कुसै राजे दा। पता जिसी जिसी पता लग्गा दा कृष्ण मथुरा जा दा, उ'ऐ उ'ऐ बेचारा चुप होई जा। गोपियां रथा दे अग्गें लम्मे पेई गेइयां। जिस रस्ते कृष्ण दा रथ जाना हा, गोपियां अग्गें लेटी गेइयां रथा दे। जिसलै कृष्ण रथा पर बैठे, गोपियां आखा दियां, "कृष्ण, पैह्ले साढ़े उप्परें रथ कड्ढ, साढ़े शरीर बिच जेह्ड़े प्राण अड़के दे न, ओह् बाहर होई जान, फिर जायां, जींदे सानू छोड़ियै निं जायां। कृष्ण, अस गरीब लोक, अस अनपढ़ गरीब लोक तुगी भगवान मनदे, तुगी दिक्खी दिक्खियै जींदे हे अस। पर जे पता होंदा कि तू गरीबें गी धोखा देई जाना, अस कदें बी तेरे कन्नै प्रेम नहीं करदे कृष्ण, कदें बी तेरे कन्नै प्रेम नहीं करदे। पर हून दिल तुगी देई ओड़े दा, मन तुगी देई ओड़े दा, कोई होर मन होवे ते घर लाचे अस, इक मन हा, ओह् तू लेई गेआ। साढ़े उप्परे रथ कड्ढ, साढ़े प्राण निकली जान, फिर उठी आए। कोई गोपी पहिया फड़ियै खिच्चा दी, कोई गोपी रथा गी खिच्चा दी, कोई अग्गें लेटी आ दी, कुसै ने लगाम फड़ी लेई। ते नंद बाबा बेचारा बूहे च बेहियै बुड्ढा होए दा रोआ आखदा, "कन्हैया, तू चली जा ते में अन्ना होई जाना रोई रोई। इक बुढ़ापा, दूआ तू चली जा, इस मौके मिगी तेरी जरूरत है। एह् 9 लक्ख गौ कौन सांभग?" बेचारा दरवाजे च खड़ोइयै ते कृष्ण गी दिक्खी दिक्खी रोई जा दा, रोकने दी जुर्रत नहीं पवा दी, बस रोई जा। भगवान ने राधा गी समझाया, "राधा, मी ते कोई लीला करन आ दा, मी ते होर बड़े कम्म करने ने, इ'नें गोपियें गी समझा, इ'नें लोकें गी समझा, तू ते जाननी ऐ कि मी अवतार लेदा ऐ, मी ते अजें महाभारत दा युद्ध कराना ऐ, मी जरासंध जैसे, कंस जैसे गी मारने लेई अवतार लेदा ऐ, मेरे ते होर बड़े कम्म ने, तू समझा इ'नेंगी।" राधा ने सारें गी समझाया, कृष्ण चली गेआ। इन्ना चिर ओह् कृष्ण दा रथ दिखदे रेह्, जिन्ना चिर अक्खियें दे ओह्ले नहीं होए। बस, जि'यां रथ ओह्ले होया, उत्थे गै बेही गे सारे। परसू दा करार करियै भगवान गेदा, नेईं आया, पर ब्रजवासी उस जमुना दे किनारे बेहियै ओकड़ा रस्ता दिखदे रौंह्दे जिद्धर कृष्ण दा रथ गेआ। रोंदे रौंह्दे, कौन इक दूए गी चुप कराए? नंद बाबा अपने ड्योढ़ी च बेहियै उस पासे रोई रोइयै अक्खियें दा अन्ना होई गेआ, अक्खें च लो जगी गेई। यशोदा माता कृष्ण गेआ ते बस पंगूड़े गी झूटे दिंदी रौंह्दी, पंगूड़े गी झूटे दिंदी रौंह्दी। पागल सदैन होई, पुत्र वियोग इ'यै लेहा होंदा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हारा वाले, गलियों आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरे आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। हरि बोल। हरि बोल। जय हो। जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, हरि बोल। अपना नहीं है कोई, अपना मिलना तो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, हरि बोल। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, श्री राधे। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं सहारे अपना हमें बना लो। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। बोलो शंकर भगवान की जय। भगवान ने जिसलै ग्वाले गी रोंदे दिक्खेआ, जेह्ड़े भगवान कन्नै खेलदे हे बच्चे, इ'यां रोआ दे तावा मारी मारी, कृष्ण दे जाए, भगवान कोलू रौह्न निं होंदे। भगवान रथा पर उतरे, ग्वाले दे गले लगा। ग्वाले आखा दे, "कन्हैया, तू सानू छोड़ियै जा, अस गरीब बच्चे, तू भी भगवान मनदे हे। साढ़ा ते स्हारा गै तू ही मड़ा, अस ते तेरे स्हारे पर जीने आह्ले लोक। तू सानू छोड़ियै जा दा।" भगवान ने आखेआ, "नेईं, तुस बी बेही जाओ।" भगवान सारे ग्वाले गी लेई गे। थोड़ी जेही हीखी होई गेई ते सारे चली पे ना, हून भगवान वापस आई गेआ। गोपियां रेही गेइयां, ग्वाले लेई गे। उत्थे जाइयै भगवान ने, मथुरा जाइयै पैह्ले भगवान ने ग्वाले दे कन्नै धोबी गी मारेआ, दर्जी तारेआ, कुब्जा तारी। फिर भगवान कंस दी संझा च गए। जिसलै कंस दी संझा च गए, हजारां राजे बैठे दे, बड़े बड़े उच्चे आसने पर। सिंझ दिक्खन आए, पूरे मथुरा दे लोक सिंझ दिक्खन आए, कन्नै ब्हाने कन्नै कृष्ण गी दिक्खन आए। चानूर मुश्टिक दो पहलवान दरवाजे च खलैरे दे कृष्ण गी मारने वास्ते, बड़े बड़े पहलवान, भगवान ने उ'नेंगी मारेआ। फिर भगवान संझा च गे। संझा च जाइयै भगवान गी जिसलै दिक्खेआ ना, जैसे जैसी भावना दे लोक हे, ऐसे ऐसे भगवान नजर आए। भगतें गी भगवान नजर आवा दे, दुष्टें गी काल नजर आवा दे, जिंदियां भैड़ियां सोचां हियां, उ'नेंगी काल नजर आवा दे। मावें गी कृष्ण पुत्तर नजर आवा दे। जेह्ड़े मित्तर दी भावना कन्नै दिक्खा दे हे, उ'नेंगी सखा नजर आवा दे। जैसी जैसी भावना, वैसे वैसे भगवान बनिए। फिर भगवान ने कंस मारेआ। जिसलै कंस मरेआ, बाकी जिन्ने कंस दे भ्राऽ हे, उ'नेंगी बलराम ने मारी ओड़ेआ। कंस मारने दे बाद च कन्हैया दी जय जयकार होई गेई। फिर भगवान ने उग्रसेन गी जेला च बाहर कड्ढेआ, कंस दे नाने गी राजा बनाई ओड़ेआ मथुरा दा। आपूं निं राजा बनेआ, नाने गी राजा बनाया, कंस दे पिता गी। अपनी देवकी माता वसुदेव गी जेला च बाहर कड्ढे, उंदियां कड़ियां खोह्लियै उ'नेंगी मिले। मां दे सतनें च दुद्ध बगना शुरू होई गेआ। कृष्ण गी गोदी च लेइयै माता देवकी रोंदी ऐ। अज्ज 9 साल दे बाद जदूं दा जन्म दित्ते दा, अज्ज मां पुत्तरा गी दिखदे दुद्ध बगना शुरू होई। अपने छे पुत्तर याद आए मरे दे। सब लीला करियै फिर भगवान पढ़ने स्कूला चली गे उज्जैन। चौंठें दिनें गी भगवान ने सारी पढ़ाई, 64 प्रकार दी विद्या पढ़ी लेई। गुरु दक्षिणा विच गुरु दा मरे दा पुत्तर वापस दित्ता। फिर भगवान उठी घर आए। मथुरा जियां घर आए, कंस दा सौहरा जरासंध, कंस दा सौहरा हा, जिसले उसी पता लगा मेरा जुआई मारी ओड़ेआ, उन्नै मथुरा गी घेरी लेआ। बड़ा पापी बंदा हा। उन्नै इन्नी फौज लियांदी कि मथुरा गी घेरा मारी लेआ। भगवान ने सारी सेना मारी ते जरासंध गी छोड़ी ओड़ेआ। 17 बारी जरासंध मथुरा पर युद्ध करन आया, 17 बारी भगवान ने उसी हराया ते उसी जींदा छोड़ी ओड़ेआ। बलराम आखा दा, "कन्हैया, इसी दुष्टा गी की मारा दा?" भगवान आखा दे, "इ'यां पापी असें तुप्पने पौने, एह् सारे पापी कट्ठे करी करी मेरे कोल लेआंदा जा, इसी लास्ट च मारना।" फिर भगवान ने दिक्खेआ कि मथुरा खतरे च ऐ, कुतै मी अग्गें पिच्छें होङ ते इ'नें पापियें कुतै मथुरा दे लोक मारी ओड़ने। भगवान ने मथुरा छोड़ी ते द्वारका डेरा लाई लिया। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। समुंदरा दे विच भगवान ने सुन्ने दी नगरी बसाई होई, सुन्ने दी नगरी। इक सकैंड दे विच सुन्ने दी नगरी बसाइयै रातों रात सुत्ते दे मथुरा दे लोक चुक्के ते द्वारका सो गे। फिर भगवान बनी गे द्वारकाधीश। जिसलै द्वारकाधीश भगवान बने, फिर भगवान ब्याह करने, 16,108 ब्याह कीता भगवान। हर ब्याह च 10-10 पुत्तर ते इक इक कन्या पैदा होई। बड़ा बड्डा परिवार होई गेआ। पर चिंता मासा नहीं। साढ़े आंगर लेखा दो दो बच्चे चिंता कन्नै मरा दे न। आखदे 16,108 ब्याह करने दे बाद, हुन मैं कथा एह् मुकान लगा क्योंकि समां होई गेआ बड़ा। तुस डरी गेदे हे कि खरे सच्चें गै 8 बज्जने। ना, मैं 5 बजे दे पैह्ले पैह्ले कम्म करी ओड़ना, तो चिंता नहीं करनी। सिर्फ मी दिक्खा दा हा कि भत्त कुसलै बनदा। थुआड़े कोल ज्यादा मिगी भुक्ख लग्गी। तो मैं सना दा हा, अज्ज भगवान दे ब्याहें दी कथा होआ दी, ब्याहें दे विच फिर रज्ज भी लगदा, अज्ज लास्ट दिन है। अट्ठ ब्याह भगवान ने पैह्ले कीते, फिर 16,100 ब्याह भगवान ने कट्ठा कीता। फिर भगवान ने महाभारत युद्ध किया। द्वारका छोड़ियै ते भगवान चली गे अपनी भुआ कोल, कुंती कोल। थोड़ा इक्को घटा। कुंती भुआ हा, बेचारी ने सारी उम्र दुख दिक्खे दे हे। कुंती माता ने आख्या, "मेरे बच्चे दी रक्षा करेआं।" भगवान फिर चली गे पांडवें गी मिलने वास्ते। पांडव बनवास कट्टा दे हे, बनवास पूरा होया, फिर भगवान ने पांडवें कोलों इक यज्ञ करवाया, बड़ा बड्डा यज्ञ। भगवान जिदी बांह फड़दे न, ओहदे कोल बड़े बड़े बड्डे कम्म करवाई ओड़दे। जिदी बांह फड़ लै, बड़े बड़े बड्डे कम्म ओह बंदा करदा। दुनिया हैरान होंदी कि एड्डे एड्डे बड्डे कम्म कि'यां करा दा, ओहदी बांह भगवान ने फड़ी दी। ओह्दे लेई कोई बी कम्म मुश्किल निं ऐ, जेह्दी बांह् भगवान फड़े। पांडव बेचारे पंज हन, लेकिन भगवान ने बांह् फड़ी दी ही। इक बड़ा बड्डा यज्ञ करवाया उं'दे कोल भगवान ने। 12 करोड़ ब्राह्मण ओह्दे च रुट्टी खाना ऐ। हर ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च रुट्टी, हर ब्राह्मण गी सुन्ने दी थाली च रुट्टी, सुन्ने दा गलास। रुट्टी खाइयै थाली ब्राह्मण दी, गलास बी ब्राह्मण दा। एड्डा बड्डा यज्ञ होआ। दुनिया हैरान होई गेई कि वाह, इ'यै लेहा जग कुसै दा नेईं। भगवान होवे ते केह् निं होई। जग शुरू करने कोलू पैह्ले ना पांडव आखन लगे, "प्रभु, जग ते करना, पर साढ़ा जग होई जाग, बड़ा खर्चा होंदा।" भगवान आखा दा, "कोई साफ निजता कन्नै मेरा कम्म शुरू करी ओड़े ते कोई घाटा नहीं करना। तुस निज्जत साफ रखेओ, फिर कोई कमी नहीं रौह्नी। निज्जत खराब होवे ते फिर कमी औनी।" उस्सा समें महाराज जी भगवान ने आखेआ, "पैह्ले जरासंध गी मारो, फिर जग होना। जिन्ने धड़ी जरासंध जींदा, इन्ने धड़ी जग नहीं होना।" 18 बारी लड़े दा नहीं ओह्दे कन्नै। ते जरासंध गी कि'यां मारेआ गेआ? भीमसेन कोल मरवाया भगवान ने। शिशुपाल पिछले जन्म च रावण हा। शिशुपाल दा सिर कट्टेआ भगवान ने। एह् सब पापी, इक कोलू इक बद्ध पापी। एह् सारे मरवाइयै ते फिर भगवान ने महाभारत दा युद्ध करवाया। शिशुपाल गी की मारेआ भगवान ने? शिशुपाल ने भगवान गी 100 गाल कड्ढी। जिसलै 101 होई ते भगवान ने सिर कट्टी ओड़ेआ। महाभारत दा युद्ध कराइयै भगवान ने कौरवें दा भी नाश कीता। धरती परा पूरा भार खत्म कीता। जिसलै कौरव मरी गे ते कौरवें दी माता गंधारी ने, दुर्योधन दी मां ने कृष्ण गी श्राप देई ओड़ेआ। केह् श्राप दित्ता? "जा कृष्ण, तू मेरा टब्बर मरवाया मेरी अक्खियें दे सामने। मैं कृष्ण तुगी श्राप दिन्नी आं, तेरी अक्खियें दे सामने तेरा भी वंश खत्म होई जा। जि'यां मेरा वंश खत्म होया ना, जा कृष्ण, तेरी अक्खियें दे सामने तेरा भी वंश खत्म होग। जि'यां मेरी नजरें दे सामने मेरे पुत्तर पोतरे मरे न, तेरे भी पुत्तर पोतरे तेरी नजरें दे सामने मरे।" एह् कौरवें दी मां ने कृष्ण गी श्राप देई दित्ता। हुन कृष्ण ने सोचेआ, ओह् श्राप पूरा करना, श्राप लग्गे दा माता गंधारी दा। इक दिन कृष्ण ने द्वारका दे विच अपने सारे पुत्तर बठाए, उ'नेंगी सत्संग सनान लगे। भगवान रोज उ'नेंगी सत्संग सनांदे हे अपने बच्चें गी। भगवान अपने पुत्तरें गी बठाइयै ते द्वारका च सत्संग सना दे हे ते एह् गल्ल आखा दे हे, "बच्चू, कुछ भी करेओ, लेकिन कुसै संत दा अपमान नहीं करेओ। जेह्ड़े लोक संतें दा अपमान करदे, उं'दी रक्षा मेरे कोलू नहीं होंदी।" भगवान अपने पुत्तरें गी आखा दे हे, क्योंकि थुआड़े कोल त्रै चीजां न। एह् त्रै चीजां बंदे कोल आन ते बंदे दा दमाग खराब होंदा। भगवान आखा दे अपने पुत्तरें गी, इक तुस सुंदर बड़ी हो, क्योंकि मेरे पुत्तर हो। सुंदरता जेह्ड़ी, एह् बी बंदे गी बर्बाद करी ओड़दी। दूए, थुआड़े कोल पैसे बड़े न, क्योंकि द्वारका सुन्ने दी च तुस रौंह्दे हो, सुन्ने दी द्वारका च तुस रौंह्दे हो, पैसा भी मता आई जाए ते ओह् बी दमाग खराब करी ओड़दा। त्रीया, थुआड़े कोल जोर बड़ा, ताकत बड़ी। जोर बी जेह्ड़ा, एह् बी बंदे दा दमाग खराब करदा। कोई बड़े घट्ट लोक होंदे जेह्ड़े जवानी दे विच कुसै दी सेवा करदे न ते लड़ाइयां मतियां लैंदे। मते बंदे होंदे जिंदे कोल पैसा आई जाए ते स्हेई कम्म करदे, नेईं ते पुट्ठे कम्म मते करदे। भगवान आखा दा। ते मते बंदे न जेह्ड़े सोह्ने होन ते मतलब अच्छे कर्म करन, नेईं ते सोह्ना बंदा भ्रिश्ट होंदे टैम नहीं लगदा। इस करियै त्रै चीजां थुआड़े च हैन, अपने आप गी बचाइयै रक्खेओ, कुतै संत ब्राह्मण दा अपमान नहीं करना। एह् भगवान अपने पुत्तरें गी द्वारका च बेहियै सत्संग सना दे हे ते पुत्तर मुंडियां ख'ल्ल करियै ते गड़ाके मारा दे, अपने पिता दी गल्ल नहीं सुना दे। इ'यां मजाक करा दे हे कि प्यो इ'यां रोज बठाइयै ते संत संत गांदा रौंह्दा। साढ़ी कोई उम्र ऐ जे संतें दी सेवा करने दी? अस नौजवान आं, संतें दी सेवा करगे जिसलै बुड्ढे होई जागे। जिसलै कृष्ण ने दिक्खेआ, "ओहो, पुत्तर मेरे ते सत्संग नहीं सुना दे, मजाक करा दे, हून इंदा विनाश दा समां आई।" सत्संग च जिसलै बंदा नेईं मन लाए ते ओह्दा विनाश होना होना। इक दिन कृष्ण दे पुत्तर सारे कट्ठे होइयै ते समुंदरा दे कंढे गे। उत्थै 11 ऋषि बैठे दे। दुर्वासा ऋषि होर जिन्ने सत्त ऋषि, 11 साधु बैठे दे जप करा दे ते कृष्ण गी मिलन आवा दे हे। इन्ने धड़ी कृष्ण दे पुत्तर आए, उ'नें आखेआ, "दिखचै भला एह् साधु असली ने कि नकली ने?" ओह् सारे साधु रब दा रूप हन। उ'नें कृष्ण दा इक पुत्तर हा सांब, जेह्ड़ा जामावंती च पैदा होए दा हा, बड़ा सुंदर हा कृष्ण आंग लेखा। उसी साड़ी पुआई, परांदा लाया, ओह्दी ढिड्डा उप्पर पुट्ठी कड़ाही बन्नी लोहे दी, साड़ी पुआइयै ते लेई गे अग्गें करियै संतें कोल। आखन लगे, "बाबा जी, दिक्खो, इस स्त्री च जागत होग जां कन्या होग?" दुर्वासा ऋषि अग्गें क्रोधी ही, सराप देने गी मन्ने दा। उन्न आखेआ, "ओ पुत्तर कृष्ण दे ते मजाक संतें दा। एह् कृष्ण दा पुत्तर ते बनाए दा जनानी सी, मजाक साढ़ा लै दे ओ, परीक्षा लै दे ओ। जाओ, एह्दे पेट बिचों ओह् चीज पैदा होग जेह्ड़ी यादव वंश दा विनाश करी ओड़ग।" बस, सराप लग्गी। हून यादवें च कृष्ण बी है, सराप कृष्ण गी बी लग्गी ऐ, सारें गी टब्बरा गी लग्गी। दौड़े घरा गी, साड़ी खोली, कड़ाही कड्ढी लोहे दी बाहर, अग्गें दिक्खेआ सारे बुड्ढे बैठे दे, उग्रसैन बैठे दा, क्रूर बैठे दा, सारे बैठे दे बुड्ढे, वसुदेव बैठे दा। जाइयै बच्चे रोन लगी पे, आखन लगे, "सराप लग्गी ऐ ब्राह्मणें दा, सराप लग्गी ऐ ब्राह्मणें दा, सराप लग्गी ऐ ब्राह्मणें दा।" ओह् बुड्ढे आखन लगे, "कक्ख निं होंदा, केह् करना ब्राह्मणें, तुस एह् कड़ाही दा चूरा करियै ते समुंदरा च सुट्टी ओड़ो।" कृष्ण कोल दिक्खा दा हा, उन्न आखेआ, "बच्चे निं बिगड़े दे, इत्थै बुड्ढे बी बिगड़ी गे।" भई बच्चे गलतियां करी आए, बजुर्गें दा कम्म होंदा उ'नेंगी डांटना, समझाना, बजुर्ग उल्टा सैह् देआ दे। हून इंदा विनाश होना होना, क्योंकि जिसलै बच्चे गलतियां करना ते बजुर्ग बी अग्गूं आखन शाबाश, ते फिर विनाश बी होर केह् होना? भगवान ने आखेआ सारे बिगड़ी गे न, हून इंदा विनाश होना होना। उस्सा मौके ओह् कड़ाही दा चूरा करियै ना ते समुंदरा च सुट्टी बैठे। उ'ऐ चूरा समुंदरा दी लैह्रें कन्नै कंढे एरा पैदा होई गेआ। ओह् जेह्ड़ी कत्तर बची ही मूली कंडा करियै, ओह् इक भील ने लेई, शकारी ने लेई ते तीरा अग्गें लाई लेई, बड़ी तेज ही शकार खेलने लेई। बस इक दिन कृष्ण भगवान सारे टब्बरा गी लेइयै तीर्थें पर गेआ सोमनाथ। जिसलै तीर्थें पर गेआ, उत्थै राती मौके खाद्धी पीती, आपूं बिच्चें लड़ी पे। आपूं बिच्चें लड़ी पे। पैह्ले ते गाली गलोच होआ, फिर अस्त्र शस्त्र चले, फिर ऐसा युद्ध छिड़ेआ, ऐसा युद्ध छिड़ेआ कि आपूं बिच्चें मरना शुरू होई गे। जिसलै बुद्धि भ्रिश्ट होई जाए, कोई नहीं रोकी सकदा। फिर शस्त्र मुक्कियै, फिर एरा पुट्टी पुट्टियै इक दूए गी मारन लगे। एरे कन्नै गै सारा वंश खत्म होई गेआ, पूरा वंश खत्म होई गेआ। भगवान दे सामने गै सारे पुत्तर पोतरे खत्म। इक बंदा बचेआ, उद्धव। ओह् कृष्ण दा मित्र हा, उसी भगवान ने बचाई ओड़ेआ। कैली कि इन्न मेरी कथा सनानी ऐ लोकें गी, मेरा इतिहास सनाना, क्योंकि उद्धव ज्ञानी बड़ा, विद्वान, भगत। ओह् बचे, बाकी सब खत्म। जि'यां कौरव खत्म होई गे, इ'यां कृष्ण दा वंश खत्म होई गेआ। हून श्राप ते कृष्ण गी बी ऐ, भगवान कृष्ण गी बी श्राप लग्गे दा हा। भगवान ने सोचेआ, हून सारे कम्म मुक्की गे न, धरती परा पाप खत्म होई गेआ, हून चलो चलचै। इन्ने धोड़ी दिक्खेआ, जित्थै भगवान खड़ोते दे हे ना, बड़ा दे बूह्टे ख'ल्ल, सज्जा पैर खब्बे पैरा पर रक्खे दा, मस्ती च खड़ोते दे। इन्ने धोड़ी ब्रह्मा, शिव, सारे देवता भगवान कोल आए दे, आखा दे, "प्रभु, तुसें सफाया करी ओड़ेआ, धरती साफ होई गेई ऐ, हून बैकुंठ च आओ ते देवी देवतें गी बी दर्शन देओ, जल्दी करो भगवान।" भगवान ने सारा मारेआ, "चलो, मैं आवा दा।" इन्ने धोड़ी भगवान इ'यां मस्ती च बैठे, सारा टब्बर मरी गेदा हा। इन्ने चिर इक भील शिकार खेला दा हा। उस भील ने दिक्खेआ भगवान दे पैरा ख'ल्ल मणि चमका दी, उन्न सोचेआ हिरना दी अक्ख चमका दी ऐ। उन्न तीर मारेआ ते भगवान दे पैरा गी लग्गा। भगवान दे जाने दा बहाना बनी, पैरा च लहू बगन लगी पेआ। भील मुड़ेआ, जिसलै दिक्खेआ कि भगवान आपे ही उ'नेंगी पता, तुस हिरन समझियै मारेआ। भगवान ने आखेआ, "तेरा कोई कसूर नहीं। इस धरती दे उप्पर भगवान भी आवे ते उसी भी अपने कर्में दा स्हाब देना पौंदा।" उन्नै आखेआ, "प्रभु, ओह् केह्?" उन्नै आखेआ, "पिछले जन्म च तू बाली ही ते मी राम हा, मी तुगी सप्पियै तीर मारेआ हा, इस बारी तू मिगी सप्पियै तीर मारेआ, स्हाब कताब बराबर होई गेआ, क्योंकि कर्में दा लेखा हर कुसै गी देने पौना, जेह्ड़ा भी इस धरती दे उप्पर आवे, अपना स्हाब कताब मकाने पौना। कोई नहीं बची सकदा इस धरती पर, हर कुसै गी कर्म भोगने पौने।" दिखदे दिखदे भगवान गोलोक धाम गी चली गे। बाल कृष्ण लाल, गोलोक वासी द्वारकाधीश भगवान। जिसलै भगवान चली गे ते कथा मुक्की। भगवान चली गे गोलोक धाम गी। पिच्छू राजा परीक्षित कथा सुना दा, सुखदेव मुनि सना दे, गंगा दा किनारा, हरिद्वार कोलू 50 किलोमीटर शुक्रताल जगह जित्थे कथा होआ दी, कोल गंगा बगा दी। सुखदेव मुनि कथा सना दे। सुखदेव मुनि ने सोचेआ, जे मैं इत्थे बेही रेहा ते सप्प इसी राजे गी नहीं डंग लाई सकदा, क्योंकि मेरी दृष्टि कन्नै सप्प दा जैहर अमृत बनी जाना ऐ। हुन मेरा फर्ज बनदा कि मैं उट्ठियै जंगल गी चली जां ते ब्राह्मणें दा श्राप जेह्ड़ा ओह् पूरा होऐ। ते जाने कोलू पैह्ले गुरु ने चेले गी पुच्छी लेआ, राजे परीक्षित गी, भला पुच्छी लैं कि मुक्त होई गेदा कि नेईं। राजे परीक्षित गी गुरु ने पुच्छेआ जाने कोलू पैह्ले, "सना राजा, मरगा? पैह्ले दिन तू आखा दा, मैं सत्तें दिनें मरी जाना, सना मरगा?" उन्नै आखेआ, "गुरु जी, तुसें ऐसा कथा रूपी अमृत पलाया, ऐसा अमृत पलाया, हून ते तक्षक नाग जिन्न मिगी डंग मारना, मिगी ओह्दे बिच बी कृष्ण लब्भा दा। सप्प बी मिगी कृष्ण दे रूप च मुरली फड़ियै लब्भा दा। हून निं मैं मरदा महाराज जी, हून ते मैं निं मरदा।" क्योंकि सप्पें च बी भगवान लब्भन लगी पेआ राजे गी। कथा सुनियै राजे दी समाधि लग्गी गेई, आत्मा चढ़ी गेई, शरीर उत्थे रेहा। इन्ने चिरै च तक्षक नाग आया, कीड़ा बनियै, उन्न फुल्ला दे विचों कीड़ा बनियै निकलेआ, उन्न डंग मारेआ ते राजे दी आत्मा परमात्मा दे घर, शरीर उत्थे रेही गेआ। ऋषियें मुनियें चुक्केआ ते गंगा विच विसर्जन करी ओड़ेआ। सुखदेव मुनि उट्ठे ते जंगल गी चली गे। 88,000 ऋषि मुनि उट्ठे ते अपने अपने आश्रमें गी चली गे। कथा गी इत्थे विराम होई गेआ। अज्ज एह् कथा गी इत्थे विराम। सुखदेव राजे परीक्षित दी मुक्ति होई गेई। सुखदेव जिस लक्ष्य लेई आए दे हे, ओह् लक्ष्य पूरा करियै चली गे भगवान। तो भगवान अग्गें मेरी एह् प्रार्थना ऐ कि हे भगवान, जिन्ने भी लोक तेरे दरबार च आए न, सब दा भला करेआं। तुस विराजमान हो, भागवत स्वरूप हो। कलयुग दे विच कृष्ण ने आखेआ कि भागवत मेरा स्वरूप होग। जिन्ने धोड़ी मेरा कल्कि अवतार नहीं होग, आशीर्वाद दिंदा रहोग। तो भगवान अग्गें मेरी प्रार्थना कि सारे समाज दा भला होवे, सारे इलाके दा भला होवे। जिन्हें जिन्हें भी कोई चौल फुल इत्थे पाए ने, पैसा पाया, परमात्मा उंदे अन्न धन दे भंडार भरियै रक्खेआं। जिन्हें नौजवानें सेवा कीती है, भगवान उन्हें लंबी आयु देआं, तंदुरुस्ती देआं और उन्हें रोजगार नौकरियां देआं। जिन्हें जिन्हें भी माताएं भैनें सेवा कीती है, परमात्मा उंदी मनोकामना पूरी करेआं। मेरी ये प्रार्थना भगवान अग्गें। तो मेरे को अगर कोई गलती हुई होग तो माफ करियो। जय श्री राम। अज्ज कथा गी इत्थे विराम। हुन 22 मई गी कथा बौह्नी मुरली चक, जेह्ड़ी 28 मई गी समाप्त होंदी है, उत्थे मेला होगा। जय श्री राम। तो हुन साढ़े पंडित जी, साढ़े साहब जी 5 मिनट कुछ बोलङन, धन्यवाद करङन संगत दा भी। तो ओह्दे बाद च तुसें बैठे दे इत्थे अभिषेक कीता जाग। बैठे दे जेह्ड़ा कलशें दा जल ऐ, ओह्दे कन्नै तुसें सारें गी नवालेआ जाग, अभिषेक कीता जाग। एह् अमृत ऐ, एह् कुंभ दा स्नान ऐ। एह् कुंभ दा जल, मतलब कुंभ दा स्नान जेह्ड़ा हुन प्रयाग चला दा है ना, तुसें इ'यां हत्थ करियै बेही जाना। एह् समझ लैओ कि तुसें प्रयाग आह्ले कुंभ दा स्नान होन लगा। जय श्री राम। तो सारें गी स्नान करवाया जाग, पैह्ले मिगी कराओ। सारे इ'यां हत्थ करी लैना, तो साढ़े साहब जी दस्सङन तुसें गी। फिर आरती करनी, ओह्दे बाद फिर बोलो राधा कृष्ण भगवान की जय। श्री राम। हरि।